लेणगे। आया मैनू भेस लेणगे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भेस लेणगे। जिसने सतगुरु चरण टिकांदे, जिसने सतगुरु चरण टिकांदे, दुबले पत्थर भी तर जांदे। दुबले पत्थर भी तर जांदे। एह तां तारण वाला आया मैनू भीख लेण दे। एह तां तारण वाला आया मैनू भेख लैण दे, मैनू भेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भेख लैण दे। याद करिया कर जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर। हरि बोल, श्री राधे। इस नगरी दा सफर अनोखा, कदम कदम परखाई, हाँ, कदम कदम परखाई। इस नगरी दा सफर अनोखा, कदम कदम परखाई, हाँ, कदम कदम परखाई। इस नगरी वल जानन वेले मेरे सतगुरु राह दिखाई, हाँ, सतगुरु राह दिखाई। इस नगरी वल जानन वेले मेरे सतगुरु राह दिखाई, मेरे सतगुरु राह दिखाई। छड़ दे झूठे झगड़े, तू छड़ दे झूठे झगड़े, तू इक फरियाद करिया कर, तू इक फरियाद करिया कर। जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करिया कर, गुरां नूं याद करिया कर। सतगुरु मेरे बड़े दयालु, मैनू नाम दा गहना पाया, मैनू नाम दा गहना पाया। सतगुरु मेरे बड़े दयालु, मैनू नाम दा गहना पाया, हाँ, नाम दा गहना पाया। नाम दा गहना पाके मेरा जीवन सफल बनाया। हाँ जी, जीवन बनाया। नाम दा गैह्ना पाके मेरा जीवन सफल बनाया। मेरा जीवन सफल बनाया। सतगुरु प्यारे दा बंदेआ, सतगुरु प्यारे दा बंदेआ, तू शुक्र गुजारा कर, तू शुक्र गुजारा कर। सतगुरु प्यारे दा बंदेआ, सतगुरु प्यारे दा बंदेआ, तू शुक्र गुजारा कर, तू शुक्र गुजारा कर। श्री राधे। जिन्हां लेई तू पाप कमाना, किसे निं कम्म तेरे औना, ओह् किसे निं कम्म तेरे औना। जिन्हां लेई तू पाप कमाना, किसे निं कम्म तेरे औना, ओह् किसे निं कम्म तेरे औना। लेखा दे विच जो लिखिएगा, ओह् ते सैह्ना पैना, हां, ओह् ते सैह्ना पैना। लेखा दे विच जो लिखिएगा, ओह् ते सैह्ना पैना, हां, ओह् ते सैह्ना पैना। मन दा काला शीशा, मन दा काला शीशा, जरा तू साफ करेआ कर, जरा तू साफ करेआ कर। मन दा काला शीशा, मन दा काला शीशा, जरा तू साफ करेआ कर, जरा तू साफ करेआ कर। हरि बोल श्री राधे। जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, जरा तू साफ करेआ कर। गुरां नूं याद करेआ कर, गुरां नूं याद करेआ कर। जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करेआ कर, गुरां नूं याद करेआ कर। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। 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 मुझ पापी को तारो राम। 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 देर न लाओ सीताराम। देर न लाओ सीताराम। सीताराम बोलो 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 सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। हरि ओम नारायण। ओम नारायण। भगवान दा सुभाऽ। भगवान आखदे कि अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच। कोई किन्ना मर्जी पापी बंदा हो, अगर वो एक बार मेरी शरण में आ जाता है तो मैं उसको अपना बना लेता हूँ। कोई किड्डा पापी बंदा। अजामल दा तुसें इतिहास सुने दा होना, भागवत कथा च अजामल दी कथा आंदी। कि अजामल पापी को तारा, गणका वैश्या को तारा। अजामिल ने जन्म कोलों लेइयै मरण पर्यंत पाप कीते। लास्ट समें उसी सतगुरु मिले, अच्छे संत मिले, कल्याण होई गेआ। अच्छा सतगुरु, अच्छा संत मिलना, जेह्ड़ा नाम शब्द कन्नै जोड़े। कलयुग केवल नाम आधार। जि'यां तुस नाम दा सिमरन करा दे हे ना, नाम जपा दे हे, नाम पर बेहियै आत्मा जेह्ड़ी ऐ, ओह् नामी कोल पुजदी ऐ। नामी मतलब परमात्मा, ईश्वर। कलयुग केवल नाम आधार। सतगुरु दा इ'यै मतलब होंदा कि नाम कन्नै आत्मा गी जोड़दा। उस नाम कन्नै आत्मा दा कनैक्शन बनांदा। ले लो सतसंग मिठियां गलेरियां, ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। कोई भागां वाले होनगे, कोई कर्मां वाले होनगे। ओ साडे गुरां जी ने लाइयां ने ढेरियां। साडे गुरां जी ने लाइयां ने ढेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। कोई भागां वाले होनगे, कोई कर्मां वाले होनगे। ओ साडे गुरां जी ने लाइयां ने ढेरियां। ओ साडे गुरां जी ने लाइयां ने ढेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जेड़े रोज रोज सतसंग आंदे। ओ जेड़े रोज रोज सतसंग आंदे। ओ जेड़े रोज रोज सतसंग आंदे। ओ जेड़े रोज रोज सतसंग आंदे। ओए ओ तां मंगियां मुरादां पांवदे। मौतां मंगियां मुरादां पांवदे। पावां कूंज गली दे विच फेरियां। पावां कूंज गली दे विच फेरियां। ते लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ते लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ लोक सुत्ते ते मैं हां जागदी। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ पावां कूंज गली दे विच फेरियां। पावां कूंज गली दे विच फेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल। बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। ओ बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। ओए तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। ओ तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। ओए बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। ओ तूं तां जप लै प्रभु दे सच्चे नाम नूं। ओ तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। भावें आन मुसीबतां बथेरियां। भावें आन मुसीबतां बथेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई भागां वाले होणगे। कोई करमां वाले होणगे। ओ साडे गुरां जी ने लाइयां ने ढेरियां। साडे गुरां जी ने लाइयां ने ढेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल। ताली की सेवा। ते समां तेरा आएगा। ओ बंदे, अंत समां तेरा आएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। ओए बंदे, अंत समां तेरा आएगा। ओ बंदे, अंत समां तेरा आएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। ओ पावां कूंज गली दे विच फेरियां। पावां कूंज गली दे विच फेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल। जय हो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। थोड़ा बेस, बेस। तो मैं सना दा हा, कुछ लोक बड़ा कठिन तप करियै परमात्मा गी पाने दी कोशिश करदे। कोई लोक यज्ञ करियै भगवान गी पाने दी कोशिश करदे। अपनी अपनी साधना ऐ। पर सब तू सरल तरीका जेह्ड़ा भगवान ने दस्सेआ ऐ, ओह् गुरु दी सेवा करियै बड़ी जल्दी परमात्मा लब्भी जंदा, बड़ी जल्दी। कल तुस सुना दे हे कि फरीद ने हड्डियां फूकी ओड़ियां, कामें गी मास खलाई ओड़ेआ ते रब्ब लब्भा। औखे रस्ते। पर सतगुरु दी सेवा आह्ला रस्ता बड़ा आसान जेहा रस्ता ऐ। कोई सतगुरु हे ते उ'नें कुटिया दे अंदर बड़े दे हे, भजन करदे हे, मालक दा नाम जपदे हे। नाम निं भुल्लना, नाम निं बिसारना। नाम दे स्हारे स्हारे असें नामी कोल पुज्जना, परमात्मा कोल। जे नाम बसारी ओड़ेआ, नाम भुल्ली गे ते समझ लै रस्ता भड़की गे अस। जे नाम आह्ले पासे दा ध्यान माड़ा जेहा जे अग्गें पिच्छें होआ ते बंदा पटरी उप्परा डिग्गी पेआ। जि'यां कोई पटरी उप्पर चला दा ना बंदा, ते माड़ा जेहा बी नाम आह्ले पासे दा ध्यान इद्धर उद्धर होआ ते बंदा गेआ खरा। कोई गुरु हे ते उन्नै अपने दरवाजे दे बाहर कुटिया दे लिखे दा हा, "आओ जिन अपने आप दी पहचान करनी।" ते जिसी अपने आप दी पहचान ऐ, उसी परमात्मा दी पहचान ऐ। जिसी अपने आप दी पहचान नहीं ऐ, उसी परमात्मा दी कुत्थों होनी? क्योंकि अंश गै परमात्मा दी ऐ। जिन्नै अपना आप लब्भी लेआ, उन्नै रब्ब लब्भी लेआ। अपना आप एह् निं कि शरीर, इस शरीर दे बिच दो शरीर होर न। सुना दे? इस शरीर दे बिच दो शरीर होर न। जि'यां चौलें दे उप्पर इक मुंजी होंदी ना, इक सिलका उप्पर होंदा, ओह् सिलका उतरदा ते फिर बिच्चा चौल निकलदे। एह् स्थूल शरीर, एह् कुछ निं करी सकदा। एह्दे कोलू जो कुछ करवाया जंदा ऐ, ओह् करदा ऐ। एह्दे बिच इक आई गेआ सूक्ष्म शरीर, जेह्ड़ा इस शरीर दा मालक ऐ। ओह् करा दा। तीसरा आई गेआ कारण शरीर। गुरु ने कुटिया दे बाहर बोर्ड लाए दा कि आओ, जिन्न अपने आप दी पहचान करनी। जे बंदा बनियै बी असें अपने आप दी पहचान नेईं कीती, ते फिर होर कोई जन्म है बी हैनी जेह्दे बिच बंदे गी होग। बंदा गै ऐ जेह्ड़ा अपने आप गी पाई सकदा, होर कुसा जोनी गी अधिकार नेईं ऐ। सत्संग कीता ते अज्ज धोड़ी बंदे ने कीता, मनुक्ख ने कीता। बाकियें आह्लें दी बार गै नेईं। उस्सा समें स्वामी विवेकानंद जी जा दे हे। जा दी ती बड़ी दुनिया, पर कुसा दी नजर उस बोर्ड आह्ले पासै निं पेई जित्थै लिखे दा हा, "आओ, अपने आप दी पहचान करो।" स्वामी विवेकानंद दी उद्धर ध्यान गेआ। स्वामी विवेकानंद जी ने उस गुरु दा दरवाजा खड़काया। अंदर गुरु महाराज बैठे दे भजन करा दे हे। जिनें अभ्यास करी लेदे होंदे भजन दे, ओह् कल्ले बी उन्ने गै मजे च होंदे ते सत्संग च बी उन्ने गै मजे च होंदे। जिसलै विवेकानंद ने कुंडा खड़काया, अंदरा गुरु दी आवाज आई, "कौन?" आखन लगा, "गुरु जी, मैं।" उन्नै आखेआ, "बच्चू, जिंदे अंदर मैं, उंदे लेई गुरु घर दे दरवाजे बंद होंदे। परमात्मा दे बी दरवाजे बंद ते गुरु दे बी दरवाजे बंद। जिंदे अंदर मैं हो, मैं बंदे गी अग्गें निं बधन दिंदी, चाहे कुसा बी चीज दी मैं होई जाए। मैं गी मारने लेई गै बंदा सत्संग बिच जंदा ऐ। जिसलै मैं मरी गेई ते फिर उत्थै तूं रेही। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तेरा। एह् तन बी तेरा, एह् मन बी तेरा, इस तन कन्नै कमाए दा धन बी तेरा।" फिर बंदे गी कुछ नहीं लगदा कि हून मेरा इत्थै ऐ। ते जिन्ना चिर बंदे दे अंदर न्हेरा होंदा ते उस मेरा, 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 मेरा करियै डुब्बी जंदा। सोचा दा हून केह् करां? दरवाजा नहीं खु'ल्ला गुरु महाराज दा। दोबारा 10 मिनट बाद दरवाजा खड़काया। जिसलै दोबारा दरवाजा खड़काया ते अंदरा आवाज आई, "कौन?" ते स्वामी विवेकानंद बोले, "भी अग्गें मैं आखेआ हा ते दरोआजा निं खु'ल्ला, चलो हुन तूं आखने मत दरोआजा खु'ल्ली गेआ।" उन्नै आखेआ, "कौन?" उन्नै आखेआ, "तूं।" उन्नै आखेआ, "पुत्तर, एह् चलाकी ऐ। चलाक बंदे लेई बी गुरु घर दे दरोआजे बंद होंदे। चलाकी गी लेइयै जागे ओ तुस ते फेल होई जागे।" एह् बड़ा सूक्ष्म रस्ता ऐ। प्रेम गली अति संकरी, जा में दो ना समाए। संकरी बरीक। दिक्खो, गुरु किन्ना बंदे दे अंदर दी हेरा फेरी फड़ी लैंदा। गुरु पूरा हा, उन्नै हेरा फेरी फड़ी लेई। गुरुएं दे सामने केह् चलाकी लेइयै जागे अस, महाराज जी? उन्नै आखेआ, "बच्चू, एह् चलाकी ऐ। चलाक बंदे लेई बी गुरु घर दा दरोआजा बंद होंदा, ओह्दे लेई बी नेईं खु'लदा।" हुन जरूरत ही ना, पता हा कि मी करनी ऐ पहचान। फिर अद्धा घैंटा होया, उन्नै फिर दरोआजा खड़काया। जिसलै दोबारा दरोआजा खड़काया ते अंदरा आवाज आई, "कौन?" आखन लगा, "पैह्ली बारी मैं आखेआ हा ते दरोआजा निं खु'ल्ला, फिर तूं आखेआ ते तां बी निं खु'ल्ला।" तीसरी बारी उन्नै आखेआ, "कौन?" उन्नै आखेआ, "महाराज जी, इ'यै पता निं कि मैं कौन आं, बस मैं पता करन आया कि मैं कौन आं।" उन्नै आखेआ, "बच्चू, हून अंदर आई जा, हून आई जा। पैह्ले ते पता होवे कि मैं है कौन आं।" नारायण। पता गै नेईं कौन ऐ ते सत्संग कैह्दा सुनना? जद पता गै नेईं कौन ऐ ते सत्संग कैह्दा होया? सत्संग ते उ'नेंगी समझ आना ऐ जि'नेंगी जरूरत ऐ। जिसलै अंदर आया, आखन लगा, "कि'यां आया?" आखन लगा, "महाराज, पता करन आया कि मैं कौन आं।" ते जेह्ड़ा भाई कमाई आह्ला संत होंदा ना, जिन्न कमाई कीती दी होंदी, ओह् बंदे दे कवाड़ खोह्ली ओड़दा। ओह् निं मासा बी भेत रखदा, बस ओह् बंदे गी नुक्ता समझाई ओड़दा। इक नुक्ते का फेर है। जिसलै राम कृष्ण जी ने स्वामी जी विवेकानंद जी गी ओह् नुक्ता दस्सेआ, ओह् भेत खोह्लेआ, जेह्ड़ा जिसी अस आखने आं, चाबी दसमें दुआरे दी, बिना भागां नियों लभदी, चाबी दसमें द्वारे दी, बिना भागां नेइयों मिलदी। जि'यां उन्नै खोह्लेआ ना, इ'यां विवेकानंद दी समाधि लग्गी। ऐसी समाधि लग्गी, ऐसी समाधि लग्गी, जि'यां गुरु नानक देव 3 दिन बेई नदी दे किनारे बैठे रेह्, पता निं लग्गा कुत्थै चली गे। इ'यां विवेकानंद गी पता निं लग्गा कुत्थै चली गे। शरीर कोलू बाह्र होई गे, छोड़ी ओड़ेआ शरीर। सवेरे दी समाधि लग्गी दी, तरकालां पेई गेइयां। इलाही नंद आन लगी पेआ, मजा आन लगी पेआ। गुरु ने जगाया, गुरु ने ल्हाया, उन्नै आखेआ, "बापस आ।" आखला, "महाराज जी, बड़ा मजा, बड़ा आनंद ऐ। जित्थे तुसें पजाई ओड़ेआ, उत्थे बड़ा मजा।" आखला, "बच्चू, तू नौजवान आ, तेरी उम्र अजे ना 18-19 साल उम्र। जे तेरे जे बंदे समाधियां लाइयै बेही गे ते समाज दा भला कि'यां होग? चलो, कोई बुड्ढा बंदा बेकार होइयै बेही र'वै ते ओह् चली जंदा। जे तेरे जे नौजवान समाधियां लाइयै बेही गे ते फिर कि'यां कम्म चलग?" कृष्ण ते आखदा ऐ कि कर्म कर, कर्म योगी बन। और जेह्ड़े कर्म जि'नें कीता, उ'नेंगी परमात्मा लब्भा। कर्म गी यज्ञ आखेआ। यज्ञ कुसी आखेआ? कर्म गी। पर कर्म केह्ड़ा करना असें? जेह्ड़ा परमात्मा दी तरफ लेई आया असें। जेह्ड़ा परमात्मा दी तरफ लेने आह्ला कर्म होवे, उ'ऐ यज्ञ होंदा। ते जेह्ड़ा ऐसा यज्ञ करदा ऐ, उसी भगवान तुप्पन निं जाने पौंदा, भगवान चलियै ओह्दे कोल आई जंदा। सुनो हुन, राजे बलि ने यज्ञ कीता ते राजा बलि भगवान तुप्पन निं गे, भगवान चलियै राजे बलि दे घर आई गे यज्ञ दे विच। राजे दशरथ ने यज्ञ कीता ते राजा दशरथ तुप्पन निं गे, राजे दशरथ दे घर आपूं भगवान। राजे नाभि ने यज्ञ कीता ते आपूं ऋषभदेव भगवान। यज्ञ कर्म गी आखदे। कर्म ओह् जेह्ड़ा रब गी खुश करने आह्ला। कर्म ओह् करना जेह्ड़ा रब कन्नै मिलने आह्ला होऐ। राजे बलि ने गुरु गी पुच्छेआ, "गुरुदेव, केह्ड़ा ऐसा कर्म ऐ जेह्ड़ा में करां ते भगवान गी पाई लैं?" गुरु ने आखेआ, "राजन, साधु ब्राह्मण दी सेवा।" निश्चय कन्नै कर, तुगी भगवान मिलग। गुरु दी गल्ल मन्नियै राजा बलि यज्ञ करा दा हा नर्मदा नदी दे किनारे, एमपी दे विच। 12 साल लेई उन्न यज्ञ दी दीक्षा लेई। संकल्प लेदा हा कि मैं 12 साल उट्ठना निं, यज्ञ करदे रौह्ना। निजम ऐ, नित निजम ऐ। नित निजम ते बंदे दा होना चाहिदा कोई ते कोई। जिस बंदे दा कोई नित निजम निं, ओह् पाप कोलू बची गै निं सकदा। नित निजम असेंगी पाप कोलू बचांदा। थुआढ़ा सवेरे उट्ठियै नित निजम ऐ कि न्हाई धोइयै मंदर गुरुद्वारे जाना, नित निजम ऐ थुआढ़ा। अगर थुआढ़ा कोई नित निजम निं ते तुसें सवेरे उट्ठियै केह् करना? कुसै दी निंदेआ, चुगली, खाना बेकार। ते जे नित निजम ऐ भी असें मंदर जाना, गुरुद्वारे जाना, पूजा करनी ऐ, फिर कुछ मूंहा च पाना ऐ, ते पाप कोलू बची। नित निजम बंदे गी पाप कोलू बचांदा। जिदे जीवन च कोई नित निजम निं ऐ, ओह् बंदा पाप कोलू बची गै निं सकदा। अपना कोई निजम बनाई लैओ। निजम बनाई लैओ कि मैं रोज सत्संग सुनना, तां बी तरी जंदा बंदा। निजम होवे बंदे दा। राजे बलि ने इक निजम बनाई लेआ, बेशक राक्षस है, पर राक्षस होइयै भी उन्हें निजम बनाया, साधु ब्राह्मण दी सेवा और यज्ञ करना। कोई बंदा घरा भुक्खा निं जान देना, खलाइयै भेजनी। छड़ी रुट्टी निं खलानी, रुट्टी दे कन्नै दक्षिणा बी देनी। एह् उ'नें निजम बनाई लेआ। अच्छी गल्ल ऐ, कोई माड़ी गल्ल नेईं। अच्छे कर्म गै रब्ब कन्नै मलांदे बंदे गी। राजा बलि यज्ञ करा दा हा, उसदे यज्ञ बिच भगवान आई गे, साक्षात भगवान आई गे। अच्छा कर्म करा दा हा। अच्छा कर्म बंदे दे कन्नै जाना ते नाम जप्पे दा बंदे दे कन्नै जाना। जिस बंदे ने अच्छे कर्म कीते दे न, नाम जप्पे दा, उसी कोई डर नहीं। डर उस बंदे गी ऐ जिन्न ना अच्छे कर्म कीते दे न, ना नाम जप्पे दा। उसी डर लग्गना भई अग्गें केह् बनग। राजे बलि दे जग विच राजे बलि कोल की भगवान आए? कि राजे बलि ने जग ते करा दा हा, लेकिन उन्न देवतें कोलों स्वर्ग खोही लेदा। राक्षस ते ऐ हा ना, राक्षसें दा कम्म होंदा खोह्ना, देवतें दा कम्म होंदा देना। देवता उसी आखदे जेह्ड़ा कुछ दिंदा, राक्षस उसी आखदे जेह्ड़ा कुसा दा हिस्सा खोंदा। अज्ज बी जेह्ड़ा बंदा कुसा दा हिस्सा खोआ दा ऐ, ओह् उप्परा बंदा, अंदरा राक्षस ऐ। अज्ज बी जेह्ड़ा बंदा कुसा गी कुछ देआ दा ऐ, ओह् उप्परा बंदा, अंदरा देवता ऐ। देवते दिंदे, राक्षस खोंदे। इत्थूं ते पहचान ऐ, नेईं ते इ'यां केह् पहचान होनी? कुसा दा हिस्सा खोना जबरदस्ती, एह् राक्षसें दा कम्म। पैह्ले बी राक्षस इ'यां करदे। राजे बलि ने जोरा कन्नै देवतें कोलों स्वर्ग खोही लेदा, उ'नेंगी स्वर्गा चों बाह्र कड्ढी ओड़े दा, उं'दा हिस्सा बी रगड़ा दा हा। इक दिन सारे देवते कट्ठे होइयै अपनी माता कोल आए, मां कोल। देवतें दी माता अदिति, "मां, अस दर-दर भड़का दे आं। राजे बलि ने साढ़े कोल घर खोही लेआ, स्वर्ग खोही लेआ। सानू कुसै चाल्ली स्वर्ग वापस दुआ।" तो माता अदिति, देवतें दी माता, अपने पति कच्छप ऋषि कोल गेई। कच्छप ऋषि जेह्ड़े इक नंबर दे साधु हे, हर समें भजन करदे, उं'दा धूना कदें बुझदा नेईं, भजन च लीन रौंह्दे। धूने उप्पर बैठे दे कच्छप ऋषि, माता अदिति आई, आखन लगी, "स्वामी, तुस भजन करा दे ओ, मेरे पुत्तर दर-बदर खज्जल होआ दे, उं'दे कोलों राजे बलि ने स्वर्ग खोही लेदा ऐ। कुसै चाल्ली मेरे बच्चें गी घर वापस दुआओ।" साधु कोल जुक्ति होंदी। कच्छप ऋषि ने आखेआ, "देवी, तू इक व्रत कर। इक साल दुद्ध पी, भुञां आसन लाई लै, राम राम जप। जे तू व्रत करियै ना, जे तेरा व्रत खंडत नहीं होया, साला बाद तेरे घर ऐसा पुत्तर होग जेह्ड़ा राजे बलि कोलू राज खोइयै तेरे पुत्तरें गी वापस दुआग।" माता अदिति जेह्ड़ी ही, उन्न अपने पति दी गल्ल मन्नी ते व्रत शुरू करी ओड़ेआ। दुद्ध पीना, भुञां सौना, राम राम जपना, पूरा कठोर तप कीता। साला बाद माता दिती दे घर इक पुत्तर आया, साक्षात ओह् नारायण दा अवतार, भगवान दा अवतार, जिसदा नाम बामन भगवान। उन्न जन्म निं लेआ। इ'यां माता दिती तप करा दी ही ते कोल निक्का जेहा बनियै ते खेलन लगी। भगवान जन्म निं लैंदे। जन्म मरण ओह्दा ऐ जीव दा, परमात्मा दा कोई जन्म मरण नेईं। परमात्मा प्रकट होंदा। जि'यां प्रहलाद उप्पर संकट आया ते परमात्मा थम्म च प्रकट होई। द्रौपदी उप्पर संकट आया ते परमात्मा साड़ी च प्रकट होई। इ'यां भगवान गी केह् लोड़ ऐ जन्म लैने दी? ओह् जम्मने मरने कोलू परे ऐ। जमदा मरदा जीव, क्योंकि जीव ने पाप कीते दे न, ओह् पाप दी सजा भोगा दा। जम्मना मरना गै फाह्, एह्दे कोलू बड्डी चरासी केह् ऐ? उस्सा समें भगवान प्रकट होई, इक ब्राह्मण दे रूप विच प्रकट होए। भगवान ने इक हत्था च सतड़ी फड़ी दी, इक हत्था च करमंडलू फड़े दा, खड़ामां पाई दियां पैरें, लंगोट पाए दा, इ'यां सूरज आंगर लेखा तपा, इन्ना तेज, इन्ना सुंदर। अपनी मां गी आखा दा, "मां, मिगी भिक्षा पा, क्योंकि मैं ब्राह्मण आं, ब्राह्मण दा कर्म ऐ ग्यासन मंगना।" ब्राह्मण गी ग्यासन मंगने दा अधिकार। अगर महात्मा भगवान दास थुआड़े घर ग्यासन मंगन चली जाए ते उसी अधिकार, तुसें देने दा अधिकार, क्योंकि महात्मा ते ग्यासन गै मंगेआ उन्नै थुआड़े कोल ते सतवाह् होआ जां नेईं होआ? एह् ग्यासन निं ऐ ते होर केह् ऐ? ओह्दा कोई स्वार्थ निं भगवान दास दा, ओह्दा इ'यै स्वार्थ ऐ, चलो लोक भगवान दा नाम सुनन, भगवान दियां कथां सुनन, कट्ठे बेहियै दो घड़ियां कोई प्रेम करन आपूं बिच्चे। संत इ'यै सखांदे, होर संतें केह् सखाना? उं'दा केह् स्वार्थ? उ'नेंगी ते टिक्कड़ कुतै ते कुतै लब्भी गै जाना। तो मेरा आखने दा भाव एह् है, एह्दे च उं'दा कोई स्वार्थ नेईं। उं'दा इ'यै भई सारे कट्ठे होइयै भगवान दा नां लैओ, बस एह्दे च संत खुश होंदे। सतवाह् कराने लेई जरूर ओह् थुआड़े घर घर गेआ होना, यार चलो इक भगवान दी कथा करवाचै। ते ओह्दे च भगवान दास केह् खा दा? जो बना दा सब कुछ खा दा। जां उन्न केह् खाद्धा? जो कुछ है सब तुस गै खाना। एह् ऐ ते दो घड़ियां बेहियै कट्ठे होइयै भगवान दा नां लैना, ओह्दा केईं गुणा फल ज्यादा होंदा। जेह्ड़ा कट्ठे होइयै राम राम आखना, ओह्दा म्हात्म बड़ा। इक बंदे ने आखना राम, जित्थे 100 बंदे ने राम आखना, किन्ना फायदा। इ'यां गै भगवान आखन लगे, "मां, मिगी ग्यासन दे।" ते माता अग्गें दुखी ही, जेह्दे पुत्तर दर-बदर खज्जल होआ दे होन, जेह्दे पुत्तरें कोलों घर-बार खोही लेदा होए, ओह् मां किन्नी दुखी होंदी। मां अग्गें दुखी, मां केह् आखन लगी, पहचानी निं सकी कि भगवान ऐ। मां आखन लगी, "मी तुगी कुत्थूं भिक्षा पानी? मेरे पुत्तरें कोलों अग्गें राजे बलि ने घर-बार खोही लेदा, मेरे पुत्तर अग्गें दर-बदर खज्जल होआ दे, मी कुत्थूं भिक्षा पां तुगी?" ते बामन भगवान आखा दे, "मां, भिक्षा ते मी लैनी ऐ।" आखन लगी, "जे भिक्षा लैनी ऐ ते ओह् राजा बलि जग करा दा, ओह्दे जग च जा, ओह् तुगी भिक्षा दे, उत्थूं तुगी मती भिक्षा थ्होनी।" "अच्छा मां, राजा बलि, एह् कौन ऐ राजा बलि?" भगवान आखा दे। मां कोलू पनछोया नहीं कि भगवान। "कौन ऐ राजा बलि?" मां आखा दी, "राजा बलि प्रहलाद भगत दा पोतरा ते विरोचन दा पुत्तर।" इस मौके धरती उप्पर, स्वर्ग उप्पर ओह्दा गै राज चला दा। मेरे पुत्तर इ'यां गुफें च छप्पी-छप्पी टैम कड्ढा दे। उन्न मेरे पुत्तरें कोलू घर-बार, स्वर्ग खोही लेदा ऐ। स्वर्ग च बी ओह्दा गै अधिकार ऐ। इस करियै तू भिक्षा लैनी ते ओह्दे कोल जा। मी कुत्थूं भिक्षा पां? भगवान आखा दे, "मां, तू दुखी की ऐ? किस गल्ला दुखी ऐ?" आखा दी, "दुखी मी इस गल्ला, मेरे पुत्तर दर-दर खज्जल होआ दे, राजे बलि ने स्वर्ग खोही लेदा, मी साल भर भुक्खी रेही, भुञां सुत्ती, इन्ना कठोर तप कीता कि मेरे घर कोई बड्डा जेहा पुत्तर होग, जेह्ड़ा राजे बलि कोलू राज खोहियै ते मेरे पुत्तरें गी वापस दोआग। पर मेरा तपस बरत जेह्ड़ा बेकार गेआ।" भगवान ने आखेआ, "केह् गल्ल?" आखन लगी, "निक्का जेहा पुत्तर होआ, राजा बलि दा ते बड़ा बड्डा विस्तार ऐ।" बामन भगवान आखन लगे, "माता, कुहाड़ी इक चप्पा होंदी, बड़े बड़े बड्डे बूह्टे बड्ढियै ते ख'ल्ल सुट्टी ओड़दी। इक चप्पा कुहाड़ी बड्डे बड्डे बूह्टे ख'ल्ल सुट्टी ओड़दी। मां, मिगी निक्का निं समझेआं। चलेआं ई मां राजे बलि दे जग च। मैं बी तेरा पुत्तर निं जे राजे बलि कोलू राज खोइयै, स्वर्ग खोइयै तेरे पुत्तरें गी निं दित्ता।" मां गी हास्सा बी आवा दा ते रोन बी आवा दा, भई इन्ना हारा ते है ते गल्लां दिक्ख केड्डी केड्डियां करा दा। भगवान बामन बने, बामन होंदा निक्का जेहा बटुक, टिंड कढ़ाई दी ते बोदी रक्खी दी, इक हत्था च उप्पर सतड़ी फड़ी दी, इक हत्था च करमंडलू, पैरें खड़ावां, निक्के निक्के पैर पुटदा पुटदा जा दा। चली पेआ उस पासे जिस पासे राजा बलि यज्ञ करा दा। नर्मदा नदी दे किनारे जग होआ दा, हजारें दे स्हाबा साधु ब्राह्मण जेह्ड़े उत्थे कट्ठे होए दे दक्षिणा वास्ते, क्योंकि राजे बलि दा निजम हा कि साधु ब्राह्मण दी खूब सेवा करना। गुरु ने सखाए दा हा उसी कि जिन्ना चिर तू साधु ब्राह्मणें दी सेवा करदा रौह्गा, ना तू मरगा ते ना तू कदे गरीब होगा। जेह्ड़ा दान नेईं करदा, ओह् कदे अमीर नेईं होंदा। पक्की गल्ल ऐ, एह् पुराणें च लिखे दा। जिन्न कदे दान नेईं कीता, ओह् कदे सुखी नेईं होई सकदा, ओह् गरीब रौह्ग। दान करने आह्ला सुखी होंदा ते दान करने आह्ला गै अमीर होंदा। जेह्ड़ा दान नेईं करदा, ओह् दलिद्दरी रौंह्दा ते गरीबड़ा गै रौंह्दा। ओह्दा मन बी दलिद्दर होंदा, ओह्दा तन बी दलिद्दर होंदा। राजा बलि दे जग बिच जिसले बामन भगवान आए, हजारां साधु ब्राह्मण बैठे दे न, यज्ञ चला दा ऐ। राजा ते रानी दोए यज्ञ च स्वाहा स्वाहा करा दे, ब्राह्मण मंत्र बोला दे। उस दिन यज्ञ दी पूर्ण आहुति, उस दिन यज्ञ मुक्कना हा ते सारे हीखी लाइयै बैठे दे हे, अज्ज पूर्ण आहुति ऐ, कदें अज्ज भगवान दे दर्शन होई जान। ते सच्चें गै भगवान आई गे। आई ते गेआ भगवान, पर पनसोया कुसै कोल नेईं। भगवान आई गेआ, पनसोया कुसै कोलों नेईं। ना पनसोया राजे कोलों, ना पनसोया कुसै बी कोलों। औंदा ऐ भगवान, जित्थै ओह्दी महिमा, नाम चला दा होंदा, उत्थै औंदा ओह्, पर पनसोंदा नेईं। क्योंकि जित्थै इन्नी दुनिया बनांदा, ओह् अपना आप बी बनाइयै ते बेही जंदा बिच आनियै। चुप करियै बेही जंदा, नेईं पनसोंदा। जिसलै भगवान आए, राजा बलि यज्ञ च बैठे दे, ब्राह्मण मंत्र पढ़ा दे, जोरिये भगवान ने बाहरा बोलेआ, "भिक्षाम देहि राजन, भिक्षाम देहि।" जिसलै "भिक्षाम देहि, भिक्षाम देहि" तिन्न बारी आखेआ, "भई भिक्षा पा।" राजा, ब्राह्मण आया तेरे यज्ञ च, गरीब ब्राह्मण, भिक्षा पा। ते गरीब थोड़े हे, भगवान आए दा। बामन भगवान गी पुच्छेआ कुसा ने, "ते तू रावण मारेआ, कंस मारेआ, जरासंध मारेआ, शिशुपाल मारेआ, हिरण्याक्ष मारेआ, ते राजे बलि गी तू की निं मारेआ?" भगवान ने आखेआ कि उ'नें पाप कीते ते उ'नेंगी मारेआ। इन्न पाप निं कीता, एह् अच्छा कम्म करा दा हा, तां करियै इसी में मारेआ निं, पर उ'आं सब कुछ खोई लेआ। अच्छे कर्म करने आह्ले गी कि'यां मारां? सिर्फ में उसी सखान गेदा हा धर्म, ते कुसा दा हिस्सा खाना जेह्ड़ा ओह् ठीक निं ऐ, उ'नेंगी बापस कर जिंदा हिस्सा खा। देवतें दा हिस्सा खोते दा हा, ओह् बापस दे। में दुआन आए दा, में मारन निं आया। भगवान एह् गल्ल, इक कनून बनाए दा, अपने अपने हिस्से बिच संतोष करो। जिन्ना जिन्ना भगवान ने असेंगी दित्ते दा ऐ, ओह्दे बिच संतोष करो, अग्गे पिच्छे लत्तां निं मारो। कुसा गी दुखी निं करो, कुसा दा हिस्सा खागे, ओह्दा मन दुखी होग, ओह्दा मन दुखी होग, थुआड़े उप्पर परमात्मा नराज होग। जिन्ना तुसेंगी दित्ते दा ऐ, ओह्दे चों खाओ। ते सबर करो, ओह्दे बिच्चों जे कोई दान करना ते करो, नेईं करना ते केह्ड़ा भगवान आखा दा कि जरूरी करो। जिन्न करना उन्न अपने लेई करना, कुसा लेई, भगवान गी ते चाहिदा गै नेईं। जो कुछ कोई दान पुन्न करा दा ऐ, भंडारा करा दा ऐ, अपने लेई करा दा ओह्। ओह् ते आपूं सुखी होने लेई करा दा, कोई भगवान गी फायदा थोड़ी ऐ थुआड़े दान दा, उसी कोई फायदा नहीं ऐ। केह् गल्ल भला? भगवान गी ते जरूरत गै नहीं ऐ कोई पैसे दी, कोई कुछ। सिर्फ भगवान दा नाम चलाने लेई पैसे चाहिदे होंदे, बाकी ओह्दे उसी जरूरत नहीं ऐ। सिर्फ व्यवस्था बनाने लेई पैसे दी जरूरत होंदी। बाकी भगवान गी आखो तुस, "भाई, पैसे कन्नै खुश करो," ते ओह् नेईं होंदा ऐ। पैसे इस लेई चाहिदे होंदे कि टैंट लाने, एह् बंदोबस्त करना, एह् बंदोबस्त लेई पैसे चाहिदे न, कोई भगवान लेई निं चाहिदे। भगवान गी थोड़ी इ'नें चीजें दी जरूरत ऐ, सिर्फ व्यवस्था बनाने लेई पैसें दी जरूरत ऐ। जे व्यवस्था निं तुस बनागे ओ ते कि'यां कट्ठे होइयै बेहियै अस राम राम जपगे? हून लंगर चला दा, लंगर लेई बी व्यवस्था बनाने पौंदी। इस लेई जि'यां भगवान आखन लगे, "राजा, भिक्षा पा।" निक्का जेहा ब्राह्मण, टिंड कढ़ाई दी, सूरज आंग लेखा तेज, इन्ना सुंदर के कोई स्हाब नेईं। निक्के-निक्के पैर, निक्के-निक्के हत्थ, खरे ओह् केह्-केह् बनी जंदा, कोई पता नेईं। जो मन चाहे ओह् बनी जंदा, क्योंकि ओह् स्वतंत्र ऐ। अस ते ओह्दे बनाए दे बनगे ना, पर ओह् नेईं, ओह् जो मन चाहे बनी। मच्छी ओह् बनी, मच्छी दा अवतार लेआ उन्नै। मच्छी बनियै, भागवत कथा ऐ कि मत्स्य अवतार लेइयै राजे सत्यव्रत गी उन्न मत्स्य पुराण सनाया। एह् जेह्ड़ा मत्स्य पुराण ऐ, 18 पुराणें च इक पुराण, एह् मच्छी बनियै भगवान ने सनाया। जि'यां अर्जुन गी गीता सनाई ना, इ'यां राजे सत्यव्रत गी भगवान ने मत्स्य पुराण सनाया, मच्छी बनियै। वेद मंत्र जिसलै बोलन लगा, कथा सनान लगा, राजा र्हान होई गेआ सत्यव्रत, "महाराज जी, तुस है कु'न ओ जेह्ड़ा इन्ना स्यानियां-स्यानियां गल्लां सना दे ओ? दिक्खने गी मच्छी लब्भा दे ओ।" उन्न आखेआ, "मी नारायण आं, मैं विष्णु आं, मैं परमात्मा आं।" ते राजा आखन लगा, "महाराज जी, तुसें मच्छी बनने दी केह् लोड़ पेई? तुस मनुक्ख की निं बनी गे? जि'यां राम बने हे, कृष्ण बने, इ'यां की निं बनी गे?" भगवान ने आखेआ, "समें दे मताबक जैसी जरूरत होंदी, ऐसा मिगी बनने पौंदा। समां दिक्खी।" उन्न आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्न आखेआ, "ओह् एह् गल्ल कि इस मौके महाप्रलय होई दी, सारी धरती पर जल गै जल होए दा, ते जल बिच बंदा थोड़े रेही सकदा, जल बिच मच्छी गै रेही सकदी। इस करियै मिगी मच्छी दा अवतार धारण करने पेआ।" बोलो मत्स्य भगवान की जय। जिसी मीन आखने आं। दूआ अवतार भगवान ने लेआ कच्छप, कछुआ बनियै भगवान। कछुआ जानदे न, खजोपड़, ओह् बी बने भगवान। ओह् कि'यां बने? ओह् बी पुच्छेआ, "ते महाराज, तुसें कच्छप बनने दी केह् लोड़ पेई?" उन्न आखेआ, "जिसलै समुंदर मंथन होना हा, समुंदर गी सोलना हा, पर्वत बिच सुट्टेआ, जेह्दी मधानी बनाई ते ओह् डुब्बन लगी पेआ।" देवते ते राक्षस हाहाकार करन लगे, "महाराज जी, मधानी गै डुब्बा दी ते कि'यां समुंदर सोलना?" उसलै भगवान कछुआ बनियै उस मधानी गी पिट्ठी रक्खियै ते उप्पर चुक्केआ उ'नें। जि'यै लेई समें दे अनुसार भगवान आई जंदे रूप धारी। कि जि'यां दिक्खो, गुरु नानक बनियै उ'नें दुनिया गी सच्च दित्ता, बिल्कुल सच्च दा उपदेश। आप करतार बनियै ते गुरु गोबिंद सिंह बनियै हत्था च उसलै समें दे मताबक है ते गुरु नानक गै न। उस मौके समां जेह्ड़ा ऐ, ओह् युद्ध दा हा, उत्थै उपदेश केह् करदा हा? उत्थै उ'नें तलवार फड़ी लेई। समां जि'यै लेआ होवे, इ'यै लेआ परमात्मा गी रूप बनाने पौंदा, जैसा समां होवे। पर अस हीखी लग्गी रौह्ने आं ते ओह् बंसरी लेइयै गै औग जां कोई धनुष बाण फड़ी औग, ओह् उन्न औना निं ते साढ़ी कामना पूरी होनी। जेह्ड़ा समें दे मताबक थुआड़ी जरूरत ऐ, ओह् भगवान गै आया, ओह् कोई बंदा निं आया। बस संत इत्थूं उसी पहचानी जंदे। नामदेव ने इक दिन भगवान गी पुच्छेआ, 70 बारी भगवान ओह्दे घर आए, नेईं पनछोआ। ते इक दिन नामदेव आखन लगा, "प्रभु, मैं बुड्ढा होई गेआ, थुआड़ी भक्ति करदे करदे, सेवा करदे करदे, दर्शन देओ।" भगवान ने आखेआ, "ओह् 70 बारी तेरे घर आया, तू पनछानेआ गै नेईं। तेरा कोठा मी बनाई गेआ, मिस्त्री बनी, तेरे कोल पनछोआ नेईं।" जा, सवेरे जिसलै तू भोग लागा ना मिगी, ते उसलै भी तेरा भोग खान औना। भगवान ने आखेआ, "जिसलै तू मिगी सवेरे रुट्टी खलागा ना, ते तेरी रुट्टी खान औना।" पहचानी लैयां। नामदेव राती सुत्ता निं, पौंदी तुसें गी? एह् भगवान आखे कल औना, तुसें गी नींदर पौंदी ऐ? सुत्ता निं, सारी रात जागदा रेहा, भी केह् केह् भगवान गी खलांग। बड़ियां सैल रुट्टियां बनाइयां, सैल ठोगरें गे धरियां। फिर सोचन लगा, चलो भगवान औग, घ्यो रेही गेआ, आपूं चुप्पड़ी चुप्पड़ियै देंग। ते इन्ने धोड़ी इक कुत्ता आया ते ओह् सारी गै रुट्टी चुक्कियै लेई गेआ नामदेव दी। जिसलै रुट्टी चुक्कियै लेई गेआ ना, ते नामदेव कुल्ली बिच्चों घ्योआ दा कुज्जा लैन गेदा हा, भई चुप्पड़ी चुप्पड़ी देंग। जिसलै ओह् कुत्ता रुट्टी लेइयै जा दा हा, ते नामदेव ने दिक्खेआ, रुट्टी लेई गेआ कुत्ता। उन्न आखेआ, "भगवान ने मेरे कन्नै वायदा कीते दा भई कल रुट्टी तेरी मी खांग, पर लेई गेआ कुत्ता।" नामदेव ने आखेआ, "कुत्ता होई गै निं सकदा, एह् कुत्ता होई गै निं सकदा, एह् मेरा मुरली आह्ला ऐ, एह् मेरा भगवान ऐ।" नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै पिच्छे पिच्छे दौड़ा दा, ते "भगवान जी, सुक्कियां निं खाएओ, चुप्पड़ियै खाएओ।" ते महाराज जी, कुत्ते दे बिच्चों भगवान प्रगट होई गे। कुत्ते बिच्चों कौन प्रगट होई गेआ? भगवान। पर पहचानिया ना, एह् निं सोचना भी ओह् बंसरी लेइयै औग, नेईं औना उन्न। धनुष बाण लेइयै औग, नेईं औना उन्न। समें दे मताबक जेह्ड़ा थुआड़ी लोड़ पूरी करी ओड़े, जेह्ड़ा थुआड़ी जरूरत पूरी करी ओड़े, समझी लैना ओह् भगवान आया ई उस रूप दे बिच। इ'यां संत पहचानदे न भगवान। ते जेह्ड़े भूत और भविष्य उप्पर हीखी लाइयै बैठे दे न, उ'नेंगी साढ़े शास्त्रें मूर्ख आखेआ। ओह् मूर्खें दी गिनती च औंदे। ओह् उ'नें लोकें दी गिनती च औंदे जेह्ड़े लोक मूर्ख होंदे। जमना दे बिच किश्ती जा दी ही, जमना च, ते किश्ती लोकें कन्नै भरोची दी पार जानी ही। इक भगवान दास आंगर लेखा महात्मा भी उस किश्ती च बेही। ते हवा चली पेई ते किश्ती डुब्बने दे चांस बनी। जिसलै किश्ती डुब्बन लगी, हवा ज्यादा चली पेई, ते जेह्ड़ा किश्ती चलाने आह्ला मलाह, उन्न आखेआ, "भई खतरे दी घैंटी ऐ भई, अपना आप सांभी लैओ, किश्ती मेरे बस कोलू बाह्र होआ दी, किश्ती डुब्बा दी ऐ।" ते भगवान दास सारे बिच्चा कंबी गे जिन्ने बैठे दे हे, ते जेह्ड़ा भगवान दास आंगर लेखा महात्मा हा, ओह् अपने करमंडलुआ चों पानी भरी भरियै ते किश्ती च सुट्टन लगी पे। ओह् होर किश्ती गी डोबन लगी पे। सारी संगत आखा दी, "कैसा सदाई बंदा ओह्, अग्गें किश्ती डुब्बा दी ते होर पानी भरी भरियै ते किश्ती च सुट्टा दा। पागल निं ऐ ते होर केह् ऐ?" जद मलाह आखा दा भी किश्ती दे डुब्बने दे चांस होई गे न, ते सगुं अपना आप सांभी लैओ, ते कैसा कोई एह्दे चेहरे उप्पर चिंता निं, बाकी आह्ले सब कंबी गे ते रोआ दे, ते महात्मा गड़ाके मारी मारी हस्सा दा, ते करमंडलू भरी भरी पानी किश्ती च सुट्टदा जा। हालांकि किश्ती च पानी बाह्र कड्ढना हा, पर ओह् उल्टा सुट्टा दा, ते तौले डुब्बे। जिसलै हवा बंद होई ते जेह्ड़ा मलाह हा आखन लगा, "भी कोई गल्ल निं, हुन किश्ती पार लग्गने दे चांस होई गे न, चिंता निं करेओ, डरेओ निं।" ते महात्मा होरें फिर करमंडलू बिच्चा भरी भरियै ते पानी बाह्र सुट्टन लगी पे। जिसलै किश्ती बन्ने लग्गी, सारी संगत ने पुच्छेआ, "ओए पागला, किश्ती जिसलै डुब्बा दी ही ते पानी बिच्चा बाह्र कड्ढना चाहिदा हा, तूं सौ उल्टा बाह्रा बिच सुट्टदा जा दा। ते जिसलै किश्ती पार लग्गने आह्ली ही ते तूं बाह्र सुट्टन लगी पेआ, केह् गल्ल?" उन्न आखेआ, "जद भगवान मेरा डुब्बना चांह्दा हा ते मिगी केह् लोड़ ऐ बचाइयै? मिगी ते भगवान दा साथ देना चाहिदा। जद मेरा रब्ब सानू डुब्बना चांह्दा ते बचने दी लोड़ केह्? मैं बी भगवान दी मदद करन लगी पेआ। ते जिसलै भगवान किश्ती किनारे लान लगा ते मी सोचेआ, हुन भगवान दी मदद करनी चाहिदी, मी पानी बाह्र कड्ढन लगी पेआ।" संत भगवान दी रजा बिच रौंह्दे। ओह् भगवान दी रजा कोलों बाह्र निं रौंह्दे। जि'यां रब रक्खे, ओह्दे बिच रौंह्दे। नारायण, गल्ल बी स्हेई ऐ। जि'यां में कल भगवान दास महात्मा गी पुच्छा दा हा, "महात्मा जी, रातीं मच्छर होना इत्थै, खु'ल्लम खु'ल्ली जगह?" आखला, "जेह्ड़ा इक रात मेरे कोल कट्टी आए, ओह् साधु ऐ। इक रात निं इत्थै कट्टी सकदा कोई, इन्ना मच्छर ऐ।" ते में थुआड़े कोल आखा, मेरे कोल कि'यां औना? मेरे लागै जेह्ड़ा आया, दाढ़ी च फसेआ, उ'न्नै बाह्र कि'यां निकलना? ओह्दे लेई ते फाह् बनी। बड़ी शैल गल्ल आखा दे कि इक दिन मच्छर ऐ, गल्ल बी स्हेई ऐ कि इक दिन मच्छर मेरी दाढ़ी च फसेआ, ओह्दे लेई बिपता बनी गेई, भी हून में बाह्र कि'यां निकलां? ते मच्छर कि'यां लागै आवे? दिक्ख पाला पंत कि'यां हस्सा दा। स्हेई आखेआ महात्मा ने, जेह्ड़ा इक रात कट्टी लै, ओह् साधु ऐ। नेईं कटोंदी भाई, अजकल मच्छर औंदा डुआरें दी डुआर, ते महात्मा हुंदे कोल मच्छर बी डरा दा भाई। तो में सना दा हा, उस्सै समें जेह्ड़ा समें पर आनियै थुआड़ी लोड़ पूरी करी ओड़े, थुआड़ी जरूरत पूरी करी ओड़े, समझी लैना ओह् कृष्ण आए दा ऐ, ओह् बंदा निं आए दा। ते जां फिर उस बंदे गी कृष्ण ने भेजे दा, एह् समझना। ते सज्जनो, एह् उ'ऐ बंदा सोची सकदा जेह्दे कोल एह्कड़ी अक्ख होऐ। ते जेह्ड़े भूत उप्पर ते भविष्य उप्पर नजरां लाइयै बैठे दे न, उं'दा कक्ख निं बनदा। भूत होई गेआ बीते दा समां, भविष्य होई गेआ औने आह्ला समां। ना औने आह्ले समें दे सपने लैने, पता निं औने आह्ला समां औना साढ़े उप्पर कि नेईं औना। अज्ज गै सीताराम होई गेआ। जेह्ड़ा बंदा औने आह्ले समें दे खाब लैंदा, ओह् ते मगेरी लाल होंदा, कोई फायदा निं लैने दा। संत उसी बी मूर्ख आखदे। ते जेह्ड़ा पिछले समें गी गांदा रौंह्दा, ओह् बी मूर्ख गै जंदा। जेह्ड़े साधु संत लोक होंदे, ओह् वर्तमान दे विच जींदे। जेह्ड़ा वर्तमान समां ऐ, ओह्दे विच जिन्न जीना सिक्खी गेआ, ओह् रब्ब पाई गेआ। पक्की गल्ल। और मिलेआ गै उ'नें लोकें गी जि'नें वर्तमान संभालेआ। जेह्ड़े भूत भविष्य दी हीखी लाइयै बैठे हो, उं'दे बारे च दादू दयाल ने बड़ा सुंदर आखेआ। दादू दुनिया बांबरी, मड़ियां पूजन उत्त। संतें दी गल्ल गी बड़ा विचारने पौंदा, फिर बंदे दे अंदरा दे कवाड़ खु'लदे। अस जां ते संतें दी गल्ल गी विचारदे निं ऐ, तां अग्गें तरक्की निं करदे। दादू दयाल इक संत होए, बड़े उच्च कोटि दे। दादू दयाल बड़े फकीर हन, उच्च कोटि दे फकीर। कबीर दे समें उ'नें आखे दा, "दादू दुनिया बांबरी ते मड़ियां पूजन उत्त, इस जहान से चले गए उनसे मांगन पुत्त।" दादू ने आखेआ, दादू आखदा, कोई लोक कबरें कोल जाइयै पुच्छा दा, "भगवान कुत्थै रौंह्दा?" कुछ लोक नदियें कोल जाइयै पुच्छा दे, "भगवान कुत्थै रौंह्दा?" कुछ लोक पत्थरें कोल जाइयै पुच्छा दे, "भगवान कुत्थै रौंह्दा?" आखा दा, "एह् उत्त न, उत्त।" तो मैं सना दा हा कि बामन भगवान जिसले राजे बलि दे जग्गे च आए, हजारां साधु ब्राह्मण बैठे दे, मंत्र पढ़ा दे, भगवान दा गै मंत्र पढ़ा दे। भगवान दे गै मंत्र बोला दे ते भगवान गी मिलने लेई गै बोला दे। ते भगवान भिक्षा मंगा दा ते कोई निं उट्ठेआ। भगवान बाहर खलोइयै आखा दा, "भिक्षाम देहि।" कुसै ने दिक्खेआ बी नेईं, दिक्खेआ गै नेईं उद्धर, ते मंत्र बोली जा। फिर भगवान ने आखेआ, "भिक्षाम देहि।" फिर कोई नेईं उट्ठेआ। अड़ेआ, भगवान आए दा, उद्धर कोई नेईं दिक्खा दा। तीसरी बार जिसलै भगवान ने आखेआ, "भिक्षाम देहि," राजे बलि दी नजर पेई दरोआजे दे बिच। निक्का जेहा पंत खड़ोते दा, सतड़ी फड़ी दी, करमंडलू फड़े दा, खड़ावां लाई दी। जिसलै राजे बलि ने इ'यां करियै दिक्खेआ ना उसी, राजा बलि आखा दा, "गुरु जी, एह् जेह्ड़ा मेरे जग च आया ऐ, मिगी शक्क पवा दा, भगवान ते निं ऐ? इन्ना तेज, इन्नी मिट्ठी बाणी और इन्नी चेहरे उप्पर रौनक, चिंता दा कोई निशान गै नेईं। गुरु जी, एह् कौन ऐ जेह्ड़ा ओह् भिक्षा मंगा दा, भिक्षा, भिक्षा करा दा?" गुरु ने आखेआ, "छोड़ परे, तू इद्धर स्वाहा, स्वाहा कर। छोड़, उद्धर नेईं दिक्ख, इद्धर दिक्ख जेह्ड़ा स्वाहा।" राजा आखा दा, "नेईं गुरु जी, उस यज्ञ करने दा फायदा केह् ऐ जिस यज्ञ बिच कोई भुक्खा उठी जाए?" ओह् ते होई गेआ लोक दिखावा। जिस यज्ञ बिच भुक्खा कोई चली जाए ते भामें क्वांटलें दे स्हाबा चौल लाई ओड़े, तां फायदा केह्? यज्ञ ते ओह् ऐ कि जेह्दे बिच कुसै गी भुक्खे नेईं जान देन। आओ महाराज जी, प्रसाद पाओ, प्रसाद पाइयै जाना। केह् फायदा मेरा यज्ञ करने दा गुरु जी, जे ओह् ब्राह्मण भुक्खा चली गेआ, ओह् बेचारा आखा दा भिक्षा पा, ते तुस आखा दे इत्थै स्वाहा स्वाहा कर। पैह्ले मिगी उस ब्राह्मण दी गल्ल सुनी आन। राजा उट्ठेआ, राजे दा कनैक्शन जुड़ी गेदा, राजे गी शक्क पेई गेदा हा कि ब्राह्मण नेईं होई सकदा, जां कोई देवता ऐ जां भगवान। जिंदे कनैक्शन जुड़ी जंदे ना, उ'नें ओह् पहचानी जंदे महाराज। राजा आखन लगा, "ठैहरी जाओ महाराज जी, 2 मिंट जग बंद करो, मिगी पैह्ले इस बालक दी गल्ल सुनी आन।" राजा उट्ठेआ, रानी गी आखन लगा, "रानी, इक सुन्ने दी परात लेई आ ते लोटा लेई आ, पैह्ले ब्राह्मण दे पैर धोई लैचे।" राजा आखा दा, "रानी, भगवान आखदा, ब्राह्मणें दी पूजा में बी करना होन्ना, ते जे भगवान करदा पूजा ब्राह्मणें दी, ते उठ पैह्ले पूजा करी लैचे, तां साढ़ा जग संपूर्ण होना।" किन्नी शैल गल्ल राजे ने आखी। जेह्ड़ा बगैर सद्दे आवे, ओह् भगवान होंदा। एह् बगैर सद्दे आया, बाकी आह्लें गी असें सद्दे दा ऐ, चिट्ठियां पाइयै। एह् बगैर सद्दे आया। रानी, मिगी शक्क पवा दा ऐ भगवान, क्योंकि बगैर बलाए साढ़े जग च ऐ। एह् बी ध्यान रक्खा करो। छड़ा एह् निं कि हला हला हा हा करी ओड़ेआ। एह् बी दिक्खा करो कि कोई बंदा ऐसा आया, हर कुसै गी खलाइयै भेजो, हत्थ जोड़ियै भेजो, जेह्दे कन्नै कुतै भगवान दा नरादर होई जा ते साढ़ा 7 दिन दी सेवा व्यर्थ होई। सुना दे? केह् पता भगवान ने केह्ड़े रूप च आई जा। जे नामदेव दे घर कुत्ता बनियै आई जा, ते जे एकनाथ संत दे घर गधा बनियै आई जा। एकनाथ संत होए इक महाराष्ट्र दे, नामदेव भी महाराष्ट्र दे। तो एकनाथ संत जेह्ड़े हे ना, एह् कोई 200 साधु सौन म्हीने गंगोत्री दा इ'नें गंगा जल भरेआ। ते आखन लगे, "चलो रामेश्वरें चढ़ाना।" सौन म्हीने कावड़ यात्रा चलदी नी, तुसें दिक्खी होनी टीवी च कावड़ यात्रा। लोक हरिद्वारा जल भरदे ते फिर अपने अपने ग्रां जित्थै मंदर होंदा उत्थै चढ़ांदे शिव जी दे। 200 साधु, उं'दे च एकनाथ बी ऐ। गंगोत्री दा उ'नें कावड़ भरे, गागरां भरियां ते आखन लगे, "चलो रामेश्वरें चढ़ाने।" पूरा म्हीना चलदे रेह् पैदल। जिसलै रामेश्वर मंदर 1 किलोमीटर रेही, पूरा म्हीना पैदल चले दे। मंदर 1 किलोमीटर रेही गेआ जल चढ़ाने। ते शिवजी महाराज ने परीक्षा लेई, चैक करचै भला इं'दे बिच कोई असली साधु बी है जां सारे गै रोटू राम गै। भगवान ने सोचेआ, परीक्षा ते लैचै भला असली बी कोई इं'दे च है जां सब इ'यां गै न। तो शिवजी महाराज जिसलै 1 किलोमीटर मंदर रेही गेआ ना पिच्छे, ते शिवजी महाराज गधे दे रूप बिच इ'यां जीभ कड्ढियै खड़प कीती अग्गें पे ते लत्तां छंडन लगी पे, तड़फन लगी पे। सारे आखन लगे, "ओह् गधा मरी गेआ, गधा मरी गेआ, पानी पलाओ, पानी पलाओ, पानी पलाओ।" तड़फन लगी पे। कोई आखन लगा, "एड्डी दूरा गंगा जल लेआंदा ते हून इस गधे गी पलाई ओड़चै।" ते ओह् गधा नेईं ही, ओह् शिवजी महाराज गै बने दे हे परीक्षा लैन। ते जेह्ड़े एड्डी दूरा मेरे पर जल चढ़ान आए ना, भला इं'दे अंदर दया धर्म बी है कि नेईं? आखन लगे, "एड्डी दूरा जल भरियै लेआंदा ते हून गधे गी पलाई ओड़चै, मरदा ते मरदा रवै, गधे गी पलाना।" सारे अग्गें लंघी, एकनाथ सारें दे पिच्छे हे, कावड़ी उन्न बी चुक्की दी ही। एकनाथ ने सोचेआ जे गधा त्रेहाए दा मरी गेआ ते गधे बिच बी राम ऐ, गधे बिच बी भगवान ऐ। उन्न आखेआ, "भई तुस जाओ शिवजी दे चढ़ाओ ते मेरा शिवजी इ'यै भ्राऽ।" एकनाथ ने गधे दी मुंडी धरी पट्टा पर, ते ओह् गागरा दा पानी जेह्ड़ा गंगा जल हा, जि'यां ओह्दे मुंहा च सुट्टेआ ना, महाराज जी, मंदरा च अपने आप कंडोल बज्जन लगी पे, घैंटियां बज्जन लगी पेई। मंदर च शंकर भगवान ने हैड पुजारी गी आखेआ, आवाज आई पूरी रामेश्वर दे बिच, आवाज गूंजी, आकाशवाणी होई। उन्न आखेआ, "बड़े बड़ी लक्खां दुनिया मेरे पर जल चढ़ांदी ऐ, पर एकनाथ, जेह्ड़ा जल तूं चढ़ाया ना, ओह् मिगी पुज्जी ऐ। लक्खां दुनिया मेरे पर जल चढ़ा दी, पर जेह्ड़ा तूं चढ़ाया एकनाथ, ओह् मिगी पुज्जी ऐ।" ते एकनाथ ने शिवजी पर थोड़े चढ़ाया, एकनाथ ने त्रेहाए दे गधे गी पलाया। उन्न ते शिवजी पर चढ़ाया गै नेईं। ते बाकी आह्ले जेह्ड़े शिवजी पर गागरां डोह्ला दे, ओह् रेही गे। एकनाथ दी भक्ति जेह्ड़ी भगवान ने कबूल करी लेई। उस्सै मौके शंकर भगवान ने हैड पुजारियें गी, पंडें गी आखेआ, "जाओ, एकनाथ संत आवा दा, उसी पालकी च बठाइयै ते मेरे मंदर च लेआओ।" पुजारी चली पे पालकी लेइयै। जिन्ने पंडे पुजारी ही, घट्ट कोलू घट्ट रामेश्वर मंदर दे बिच 1200 पुजारी। सारे पुजारी चली पे पालकी लेइयै। भीड़ लग्गी दी ही सावन मास च, "एकनाथ कौन ऐ, एकनाथ कौन ऐ?" कोई भगत आया, कोई भगत आवा दा, कोई भगत आवा दा शिवजी दा। ते महाराज जी, सारी दुनिया दिक्खे भई केह्ड़ा भगत ऐ जेह्ड़ा शिवजी दा आवा दा ऐ। ते एकनाथ बी रस्ता छोड़ियै ते ख'ल्ल होइयै आखन लगे, "शुक्र ऐ शिवजी दे दर्शन ते करने करने, अज्ज चलो शिवजी दे भगत दे दर्शन बी होई जाङन।" ओह् ख'ल्ले ख'ल्ले चलन लगी पेआ। इन्ने ताड़ी महाराज सारें गी पुच्छन लगे, "एकनाथ कौन ऐ? एकनाथ कौन ऐ?" ते उन्न सोचेआ, "एकनाथ ते मिगी आं।" उन्नै आखेआ, "महाराज, मी।" पंडे पुजारी पैरें डिग्गे, आखदे, "सारी उम्र होई ऐ शिव जी दियां आरतियां पूजा करदे, धन्न आ तूं भाई। अस शिव जी अग्गें रोने आं, पर शिव जी तेरे पर खुश ऐ भाई, शिव जी तेरे पर प्रसन्न ऐ। तूं कि'यै लेआ जल चढ़ाया?" उन्नै आखेआ, "मी जल निं चढ़ाया, मी इक प्यासे गधे गी पानी पलाया, प्यासे गधे गी।" ते गधे बिच भगवान पाई लेआ। एह् ओह् लोक पांदे भगवान जिंदे अंदरें च गंढां खु'ल्ली गेदियां होन सारियां, ओह् फट पहचानी लैंदे भगवान। ते जिंदे अंदर गंढां होन, ओह् मंदरा च रेहियै बी भगवान गी निं पहचानदे। राजा बलि उट्ठेआ, रानी गी आखा दा, "सुन्ने दी परात लेआ, पैह्ले ब्राह्मण दे पैर धोई लैचे, आरती करी लैचे। बगैर सद्दे ब्राह्मण आया, साधु आया, ऐसा निं होवे भगवान होवे।" ते है गै भगवान हा, है गै भगवान हा। पर इ'यां शक्क पवा। राजा बलि उट्ठेआ जग्ग चू, आखन लगा, "थो 2 मिंट जग्ग गी रोको, मी पैह्ले ब्राह्मण गी भिक्षा देई लैं।" राजा बलि उस ब्राह्मण दे चरणें च लेटी गेआ। इन्ना हारा ब्राह्मण हा, इन्ना हारा। बामन भगवान किन्ना हा? इन्ना हारा। ते राजा बलि किन्ना हा? त्रै लोक दा राजा, धरती दा राजा, सुर्गा दा राजा, पताल दा राजा। तिन्न लोक दा राजा इन्ने हारे ब्राह्मण अग्गें लम्मे पेई। तां गै भगवान खदे ओह्दे घर आया होना, क्योंकि उन्न गुरु दी आज्ञा दा पालन कीते दा, साधु ब्राह्मण दी सेवा करदा। उन्न आखेआ, "गुरु जी, मैं कि'यां तिन्न लोक दा राजा बनां?" उन्न आखेआ, "साधु ब्राह्मण दी सेवा करदा जा, तू सब तू बड्डा राजा बने।" ते ओह् करदा। कोई बी साधु ब्राह्मण आंदा हा, सोचदा जे भगवान उंदी पूजा करदा ते मी करदे केह् उंदी, मी ते बंदा आं। भगवान करा दा ते मी ते बंदा आं। गुरु दी गल्ल मन्नी ना। मी पैह्ले तुसें शुरुआत स्टैप मेरा चलेआ हा कि सारियें भक्तियें कोलू सौखी भक्ति केह् ऐ? जिन्न गुरु दी गल्ल मन्नी लेई, उसी ज्यादा तपने दी लोड़ है, उसी ज्यादा भड़कने दी लोड़ है नहीं, बड़ी जल्दी ओह् अपनी मंजल पाई जंदी। ते जेह्ड़ा गुरु दी गल्ल नहीं मनदा, ओह् दुनिया च स्याना होई सकदा ऐ, पर परमात्मा दे घर जीरो होई सकदा ऐ। परमात्मा दे घर जीरो। पूजा आरती कीती, राजे बलि ने हत्थ जोड़ियै आखेआ, "हे ब्राह्मण देवता, तुस कुत्थों आए ते दस्सो कि'यां आए? राजे बलि दे जग विच तुस आए ओ, कुत्थों दा आए ते कि'यां आए? और थुआड़ी डिमांड केह् ऐ?" बामन भगवान आखन लगा, "राजा, मी सुनेआ हा ते राजा बलि सारें कोलू बड्डा राजा ऐ, ते 12 साल होई गे एह्दा जग चलदे, साधु ब्राह्मणें गी खु'ल्ली दक्षिणा देआ दा, मूंह मंगी दक्षिणा देआ दा। ते मी सोचेआ, ब्राह्मण आं, मेरे कोल अपनी कुल्ली बी हैनी, जित्थै बेहियै मी कुतै माला जपां, भजन करां। ते राजा, मी सोचेआ कि जे तू त्रै पैर नापियै मिगी जगह दान करी ओड़ें, क्योंकि तेरी धरती उप्पर सारा तेरा राज ऐ, ते जे त्रै पैर नापियै तू मिगी जगह दान करी ओड़ें, ते चलो, मी उत्थै बेहियै भजन करङ, जेह्ड़ा मी भजन करङ, ओह्दा तुगी अद्धा पुन्न लभदा रौह्ना।" जि'यां श्री रामदयाल ने जगह दान कीती थी ना, स्वर्गीय रामदयाल जी, उ'नें एह् भूमि दान कीती दी, जगह दान कीती। अज्ज इस जगह विच भगवान दी कथा, कीर्तन, नाम, शब्द होआ दा, उसदा अद्धा पुन्न ओह्दे अकाउंट च जंदा जा। शास्त्र ते आखदे, जिन्नै गवा दे खुरा जिन्नी जगह दान कीती दी होवे ना, गवा दे खुरा जिन्नी, ओह् बंदा इन्ना चिर स्वर्ग च रौंह्दा जिन्ना चिर धरती रौंह्दी ऐ। ते एह् ते महाराज 2, 2.5, 3 कनालां उन्न दान कीती दी ऐ, रामदयाल दे नां दी इक ताड़ी मारी ओड़ी। जित्थै बेहियै अस सारे नाम भजन करा दे आं, क्या उसी पुन्न निं मिला दा होग? मिला दा होना महाराज। ऐसी करनी करी ऐ ओह्, ऐसी करनी करी ऐ, जेह्ड़ा भूमि दान करियै जंदा, जिन्ना चिर उस भूमि दे उप्पर भगवान दा नाम जपदा रौंह्दा कोई, इन्ना चिर ओह् स्वर्ग च निं डिगदा महाराज। इन्ना चिर ओह्दी स्वर्ग चों कदें बी ख'ल्ल निं औंदा। तो मैं सना दा हा, उस्सा समें राजा, जे तू त्रै पैर मिगी धरती दान देई ओड़े ते मी कुल्ली बनाइयै उत्थै भजन करां भगवान दा, ओह्दा अद्धा पुन्न तुगी मिलदा रौह्ना। ते राजा, सारी धरती पर राज तेरा ऐ, देगा दान मिगी? भगवान आखा दे। राजा बलि गड़ाका मारियै हस्सेआ, आखा, "ओ ब्राह्मणा, जिन्ना तू मंगा दा ना, मेरी बेइज्जती होआ दी ऐ मड़ा। जिन्ना हारा तेरा कद ते इन्नी हारी तेरी डिमांड। ओ राजे बलि दे घर आए दा, त्रै पैर धरती मंगा दा, कोई त्रै चार स्टेटां मंगी लै। कल गी तेरा ब्याह कराई ओड़ङ, तेरे पुत्तर होङन, पोतरे होङन, ओह् बी मौजां मारङन। तेरे नां करी ओड़ना कोई दो त्रै स्टेटां।" क्योंकि राजे बलि दे घर तू त्रै पैर धरती मंगा दा, बेइज्जती होआ दी मेरी मड़ा। एड्डे बड्डे दानी दे घर तू आए दा ते निक्की जेही चीज मंगा। ते बामन भगवान केह् आखा दे? बामन भगवान आखा दे, राजा, ब्राह्मण लालची नहीं होना चाहिदा। जेह्ड़ा लालची ब्राह्मण होंदा ना, ओह् कदें सुखी नहीं होंदा। ब्राह्मण ने हमेशा संतोषी रौह्ना चाहिदा। राजा, मता मंगियै केह् करना? कु'न पुत्तरें लेई जोड़ा दा ते कु'न पुत्तरें लेई जोड़ा दा? राजा, जेह्ड़ा पुत्तरें लेई, पोतरें लेई सोचदा, ओह् मूर्ख होंदा। जे पुत्तर लायक होन ते जायदाद बनाई लैंदे, ते जे पुत्तर नलायक होन ते मां प्यो दी बी बेची बट्टियै डुआई ओड़दे। राजा, मैं पुत्तरें पोतरें लेई नहीं मंगा दा, मैं अपने लेई मंगा दा। जे देनी ऐ ते दे, ते नेईं ते जन्ना भाई, कुसै होर दे दुआरे जन्ना। पर राजा, इक शर्त ही, नापनी ऐ मी अपने पैरें कन्नै। ओह् आखा दा, "इन्ने इन्ने दे तेरे पैर न, इक मरला जगह बी नहीं बननी।" आखा दा, "ना, मी अपने पैरें कन्नै नापनी ऐ, मी कुसा दे पैरें कन्नै नहीं नापनी ऐ। जे देनी ऐ ते दे, मी कुल्ली बनां ते भजन करां, ते जे नेईं देनी ते तेरी मर्जी भाई, तेरे घरा जन्ना।" पर राजा, सुनी लै, शास्त्र आखदे, जिस घरा साधु ब्राह्मण खाली जंदा, उस घरा दे पुन्न खत्म होई जंदे न, ते जेह्दे पुन्न गै नहीं रेह्, उत्थै सुख बी नट्ठी जंदे। साधु ब्राह्मण कदें खाली नहीं जाना चाहिदा। इस करियै राजा, सोची लै, जे खाली भेजगा ते पुन्न जाने नहीं तेरे, ते जे पुन्न चली गे ते राज बी गेआ। पुन्न कन्नै गै बंदा सुखी होंदा ऐ, जिसलै पुन्न गै नहीं रेह् ते सुख कुत्थूं रौह्ने? चलेआ ई, मी देनी ऐ ते दे, नेईं देनी ते तेरी मर्जी। राजा आखदा, "रुको, रुको महाराज जी, देने गी मी सब कुछ देने गी त्यार आं, पर तू मंगा दा कक्ख नहीं।" इन्ने चिरे गुरु ओह्दा दिक्खा दा हा। राजे बलि दा गुरु शुक्राचार्य पिच्छे खड़ोइयै दिक्खा दा हा। जिसलै उन्नै दिक्खेआ, ते पैह्ली बारी एह् ब्राह्मण दिक्खेआ, उन्न अक्खां बंद करियै जिसलै ध्यान कीता ना गुरु ने, ते उसी विष्णु भगवान लब्भे, शंख चक्र गदाधारी भगवान दे दर्शन होए उस ब्राह्मण दे विच। उस्सै मौके गुरु शुक्राचार्य ने पिच्छूं आवाज मारी मैक च, उन्न आखेआ, "राजा रुकेआं, इसी दान नहीं करें, इसी दान नहीं देआं, एह् ब्राह्मण नहीं हो, एह् ब्राह्मण नहीं हो, इसी दान मत करेआं। जे तू इसी दान देगा ते इन्नै त्र'ऊं पैरें च तेरा सब कुछ खोही लैना ते तुगी कंगाल करी ओड़ना। इसी दान नहीं करेआं।" गुरु ने मना कीता। एह् कृष्ण आए दा ई सलबलिया, इ'नें त्र'ऊं पैरें कन्नै तेरे आह्ला भट्ठा बाली ओड़ना ई।" राजा बलि आखन लगा, "गुरु जी, बेशक कृष्ण आए दा चाहे राम आए दा, पर आए दा ते राजे बलि कोलू मंगन ऐ ना। ब्राह्मण बनियै आए दा, मंगन आए दा। सारी दुनिया भगवान कोलू मंगदी ऐ, ते भगवान राजे बलि अग्गे हत्थ करियै मंगा दा ऐ, ते गुरु जी, जे मी दिंदा नेईं, भगवान अज्ज मेरे कोलू मंगा दा। सारी दुनिया भगवान कोलू मंगा दी, भगवान राजे बलि कोलू मंगा दा, मी घाटे च थोड़े, मी ते बाद्धे च।" इतिहास बनी जाना कि राजे बलि दे दरबार च भगवान मंगन आया। सब दुनिया भगवान कोलू मंगदी, मी देना देना इसी। गुरु ने आखेआ, "जे तू देगा ते तेरा भट्ठा बेही जाना, तू कंगाल होई जाना।" उन्नै आखेआ, "गुरु जी, होई जां, कोई परवाह नहीं, बड़ियां मौजां मारी लेदियां, मैं दान देना।" उस्सा समें, "जल्दी कर राजा, चिर होआ दा, दान देना ई ते दे, नेईं ते मैं चलेआ ई आं।" राजे बलि ने गुरु दी नहीं मन्नी, गुरु दी गल्ल नहीं मन्नी। जिसलै गुरु दी गल्ल नहीं मन्नी ते गुरु ने श्राप देई ओड़ेआ। श्राप कु'न दुआया? भगवान। सब कुछ भगवान गै करे। ओह्दे गुरु कोलू गै चेले गी श्राप दुआई ओड़ेआ। जिसलै गुरु दी गल्ल नहीं मन्नी ते गुरु शुक्राचार्य ने आखेआ, "जा राजा, जे तू मेरी नहीं मनगा ते तू कंगाल होई जागा।" ओह्दे मूंहां खुआई ओड़ेआ। करदा भगवान ऐ, पर अग्गें कुसै गी करी ओड़दा। करदा सब कुछ आपूं। बोलदा बी उ'ऐ ते बलांदा बी उ'ऐ। दिक्खो, बोलदा बी भगवान ते बलांदा बी भगवान। ओह् चाहे ते बंदे कोलू सैल बलाइयै ते बंदे दी बाह् बाह् करवाई ओड़े, ते उ'ऐ चाहे ते बंदे कोलू ऐसा शब्द खुआए, बंदे आह्ला भट्ठा बाली ओड़े। एह् भगवान दे हत्थ गल्ल ऐ महाराज। बोला दा बी उ'ऐ, बलाने आह्ला बी। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। जय हो। हरि बोल। हरि बोल। नाम वाले लाले मेरे अंदर चढ़िए, नाम वाली लाली मेरे अंदर चढ़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़िए। नाम वाली लाली मेरे अंदर चढ़िए, नाम वाली लाली मेरे अंदर चढ़िए, सत सतगुरां दी कार बूहे अग्गें खड़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे अग्गें खड़ी ऐ। सतगुरां ने जगाया मूरख फिर सो गया, गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया, उठ मना परदेसिया सवेरा हो गया। जय हो। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। हरि बोल। हरि बोल। राधे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे, 10वें दरवाजे आले वाले होणगे। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया, गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। आहो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। भगवान की जय। ओम, ओम, बोलो शंकर भगवान की जय। राजा बलि, त्रै लोक दा राजा, नेईं पनछोआ के भगवान, दान देन लगा। आखन लगा, "मेरे कोलू कोई मता जेहा मंगी लै।" भगवान आखा दा, "मता कुत्थूं देने आह्ला होआ तूं? देने आह्ला इक दुनिया च मिगी ऐ दाता, बाकी सब मंगने आह्ले न।" जिसलै बंदा आखदा ना कि मी देने आह्ला, ते ओह् खोही बी लैंदा बंदे कोला। ते आखना, "नेईं भगवान, तेरा दित्ते दा, तेरा गै दित्ते दा तेरे अग्गें अर्पण करा ना भगवान।" राजे बलि ने आखना, "कुस मंग?" भगवान ने आखेआ, "इन्ना हंकार तेरे च, मिगी आखा दा कुस मंग? मेरे कोलू लेइयै ते मिगी तू आखा दा मंग कुछ? अच्छा, तेरा लाज करना। दे हां फिर केह् देगा?" त्रै पैर धरती देगा। आखन लगा, "मंगेआ ते तू कक्ख निं, पर चलो लेई लै।" आखन लगा, "गल्ल सुन राजा, नमुक्करी निं जायां।" आखन लगा, "महाराज, त्रै पैर धरती उप्परा मी नमुक्करना? त्रै लोक दा राजा, त्रै पैर धरती, इन्नी हारी ते जगह होनी तेरी।" उन्नै आखेआ, "होई सकदा तू नमुक्करी जाएं, पैह्ले संकल्प लेइयै ते दान कर।" संकल्प लेआ, तली पर जल लै ते सोड़ मेरी तली पर, मंत्र पढ़ां में, फिर दान देआं। फिर तू नमुक्करगा ते नरका ही जागा। राजा बलि लोटा लेआ ते लोटे चू जि'यां दान करियै राजे गी, भगवान गी देन लगा ना, ते गुरु शुक्राचार्य ने सोचेआ कि भगवान ऐ, इन्नै त्र'ऊं पैरें कन्नै सब कुछ खोही लैना, ते मेरे जजमान दे पल्ले गै कक्ख निं रेहा, ते में कुत्थूं ग्यासन लैना? गुरु जाई लोटे च बड़े, गुरु लोटे च बड़ी गेआ, पानी निं बाहर आवा दा। राजा आखा दा भगवान गी, पानी निं आवा दा, पानी बी भरोचे दा गड़बा। सुराही होंदी नी, सुराही, निक्का जेहा मूंह होंदा। पानी बी हैनी आवा दा, भरोचे दा बी है गड़बा। भगवान ने जिसलै दिक्खेआ, एह्दा गुरु लोटे च बड़ी गेदा, इसी बचाने लेई। उस्सै मौके बामन भगवान ने आखेआ, "तू राजे बलि दा गुरु आं, में तेरा बी गुरु आं।" भगवान ने आखेआ, "राजा, होई सकदा स्याला दे दिन न, पानी जम्मी गेदा, एह् लै सूआ लै ते बिच मार, बर्फ अग्गें आई गेदी होनी।" ते गुरु इक अक्ख खोह्लियै बिच्चा दिक्खा दा, लोटे दे बिच्चा। इक अक्ख ते उन्न खोह्ली दी ही ते बिच्चा दिक्खा दा हा, सुराही दे बिच्चा। राजे बलि गी नेईं पता कि गुरु मेरा लोटे च बड़े दा। उन्न जि'यां सूआ लेआ ते बिच मारेआ ना लोटे दे, ओह् गुरु दे डेले गी जाई लग्गा। ओह् गुरु दा डेला जेह्ड़ा, लहूआ दी धार बाहर आई गेई, गुरु अन्ना होई गेआ। गुरु बाहर निकलेआ तड़फदा तड़फदा, आखला, "राजा बलि, तेरा जय बेड़ा गर्क, गुरु अन्ना करी ओड़े।" उन्नै आखेआ, "गुरु जी, तुस लोटे च केह् लैन गे? तुस लोटे च केह् लैन गे?" उन्नै आखेआ, "ओह् तुगी बचाने लेई, एह् ब्राह्मण हैनी ओ जिसी तू दान करा दा, एह् भगवान ही भगवान ऐ। इन्न त्र'ऊं पैरें कन्नै तेरे आह्ला भट्ठा बाली ओड़ना ई।" उन्न आखेआ, "हून फिर मी देना गै देना ऐ, जे भगवान ऐ तां बी देना ऐ।" महाराज जी, जि'यां पानी तली पर आया, हे भगवान, ओह् निक्का जेहा ब्राह्मण बामन लगा बधन, लगा बधन, लगा बधन। जि'यां गीता बिच अर्जुन गी विराट रूप दस्सेआ हा ना, सिर जाई समाना कन्नै लग्गन लगी पेआ भगवान। एड्डा भगवान बनी गेआ ओह्, एड्डा भगवान। बोलो विराट भगवान की जय। सारे पासे भगवान गै भगवान होई गे। राजा बलि इ'यां लग्गा दा जि'यां निक्का जेहा कोल कौन होंदा। भगवान ने आखेआ, "ओ सना राजा, नापन लगा हून जगह।" पैह्ला पैर भगवान ने पुट्टेआ, पैह्ली दलांग पुट्टी, सारी धरती नापी ओड़ी। 52 करोड़ योजन धरती इक दलांगा कन्नै नापी ओड़ी। कोई मासा नहीं छोड़ी धरती, नापी ओड़ी इक दलांगा च। आखला, "सना हा राजा, धरती मेरी होई, हुन दूआ पैर पुट्टन लगा ई उप्परा गी। स्वर्ग च भी तेरा राज ना।" भगवान ने जिसलै दूआ पैर उप्पर लेता ते पैर स्वर्ग भी लंघी। सत्त लोक उप्पर आह्ले लंघियै जिसलै ब्रह्म लोक दे विच पैर गेआ, स्वर्ग दे उप्पर ब्रह्म लोक, कमला दे फुल्ला पर बैठे दे ब्रह्मा, सप्त ऋषि, जिसलै भगवान दा पैर उप्पर गेआ ना, ते उस्सा मौके ब्रह्मा ने फटोफट भगवान दा पैर धोइयै ते जल कमंडलुआ च पाई लिया। ब्रह्मा ने सोचेआ, "इ'यै इक समें भागीरथ ने मेरे कोल गंगा मंगनी ऐ।" जिसलै भागीरथ दे 60,000 पितर अवगति मरने न, नरका गी जाने न, ते उन्न मेरे कोल गंगा मंगन औना ऐ, इ'यै गंगा में उसलै भागीरथ गी देनी। एह् जेह्ड़ी गंगा ऐ, एह् भगवान बामन दे चरणें चों निकली। कुत्थों निकली दी? भगवान दे चरण धोते ब्रह्मा ने, सप्त ऋषि। ब्रह्मा ने पैर धोता ते ओह् जल कमंडलुआ च पाई लेआ। सत्त लोक उप्पर आह्ले नापी ओड़े। आखला, "सना हा राजा, एह् ते दो पैर पुट्टे, दो दलांगा पुट्टियां ना, अजे इक बाकी ऐ, हून कुत्थै रक्खां? तेरा जिन्ना राज हा, ओह् में नापी ओड़ेआ द'ऊं पैरें कन्नै, धरती बी नापी ओड़ी, उप्पर आह्ले लोक बी नापी ओड़े। हून त्रीया पैर कुत्थै रक्खां, दस्स? जां ते दान पूरा कर, ते नेईं ते नरक जाने दी त्यारी कर।" जेह्ड़ा बंदा दान पैह्ले आखे में इन्ना देना, फिर नमुक्करी जाए, ते ओह् बंदा नरका ही जंदा। एह् पक्की गल्ल ऐ। अवल ते आखना निं ऐ, आखना भई जथा जोगे जो जुड़ग। एह् निं आखना कि मी 11,000 रपेआ देंग ते बाद च दिंदा करो 5000, ते समझ लैओ नरक जाने दी त्यारी कर लै। कदें निं आखना भई इन्ना देंग। एह् आखना जो जथा जोगे जुड़ग, में देई ओड़गा। जेह्ड़ा बंदा दान आखिए ते फिर घट्ट दिंदा, ओह् नरका ही जंदा। भगवान आखा दे जां पूरा कर ते जां नरक जाने दी त्यारी कर। तू आखे दा त्रै पैर देंग। इन्ना हारा गै आखना जिन्ना हारा दनोई आए। जेह्ड़ा नेईं दनोंदा, दुखी होइयै देना, ओह् दान निं लगदा। केईं लोक दान दिंदे, बाद च झुरदे रौंह्दे, ओह् दान कुतै बी निं पुजदा, इत्थै गै खज्जल होई जंदा। इन्ना देओ जिन्ने कन्नै मन खुश होए। कुत्थै रक्खां राजा बोल, तीसरा पैर? राजे बलि दी अक्खीं चों अत्थरू बगी गे। राजा रोई पेआ। की? सोचा दा त्रै लोक दा राजा हा, अज्ज घड़ी च भगवान ने कंगाल करी ओड़ेआ। इक घड़ी च कंगाल करी ओड़ेआ। त्रै पैर दा राजा, त्रै लोक दा राजा इक सकैंट च कंगाल। उस्सा समें उन्न आखेआ, "त्रीया पैर कुत्थै रक्खां, दस्स?" उन्न आखेआ, "महाराज जी, एह् जेह्ड़ी दो पैर जगह नापी ऐ, कुदी ऐ?" उन्न आखेआ, "महाराज, थुआड़ी।" उन्न आखेआ, "हून त्रीया पैर फिर मेरे सिरा पर रक्खो। प्रभु, तीसरा पैर मेरे सिरा पर रक्खो कि मेरा भी दुनिया च इक इतिहास बनी जाए कि राजे बलि दे सिरा पर प्रभु तुसें पैर रक्खेआ हा ते मेरे बी पाप धुची जान भगवान। भगवान ने आखेआ, "पागला, मेरा इन्ना भार ऐ, जिसलै में तेरे सिरा पर पैर रक्खेआ ते तूं ते पताल च धसी जाना।" जिसलै बंदा भगवान दे लागै पुजदा ते भगवान उसी डरांदा बी ऐ, डरांदा बी ऐ भगवान। जि'यां-जि'यां बंदा भगवान दे लागै पुज्जने आह्ला होग, उसी डराग, फिर ओह्, ओह्दी निंदेआ करोआग बड़ी। आंढी-गुआंढी निंदेआ करङन, रिश्तेदार निंदेआ करङन, घरा आह्ले निंदेआ करङन, कैह्ली कि डरा दा होंदा भगवान, ते पिच्छे हटी जाए। पर जेह्ड़े महाराज जी पक्का लड़ फड़े दा होंदा, ओह् बेचारे बेशर्म होइयै आखदे, "जाओ, जो आखना आखदे र'वो, में ते तेरा आं।" उस्सा मौके तीसरा पैर भगवान जिसलै राजे बलि दे सिरा पर रक्खन लगे, ते भगवान ने आखेआ, "हून तूं पताल च धसना ऐ, पर राजा, एह् ते होई गेआ दान, कन्नै दक्षिणा ते अजें बाकी ऐ। जे दान दे कन्नै दक्षिणा निं देओ ते दान हैनी लगदा।" हून बेचारे दे पल्ले कक्ख निं, एह्दा अपना आप बी देई बैठे दा। जिसलै उन्नै आखेआ, "दक्षिणा", दक्षिणा पता केह् होंदी? रुट्टी खलाने दे बाद च जेह्ड़ा अस दिन्ने आं ना ब्राह्मण गी, ओह् दक्षिणा होंदी। दक्षिणा कुत्थूं देगा? ते दक्षिणा दे बगैरा दान निं तेरा लग्गना। हून दक्षिणा कुत्थूं देवे बेचारा? रोई पेआ, अक्खियें चों अत्थरू बगी गे। उन्नै आखेआ, "प्रभु, अज्ज पता लग्गा, देने आह्ला बी तू ते खोने आह्ला बी तू। तूं चाहे ते कुसै गी शैहनशाह बनाई ओड़ना, तूं चाहे ते रातों रात बंदे गी कंगाल करियै सड़का पर बठाई ओड़ना, जि'यां मिगी बठाया भगवान।" प्रभु, 10 मिंट पैह्ले में त्रै लोक दा राजा हा, हून इस मौके भखारी आं भगवान। इस मौके मी दक्षिणा बी निं देई सकदा। तां आखदे, डरना परमात्मा कोलों, देई बी ओड़दा ते खोंदे घड़ी बी निं लांदा। केह् देगा दक्षिणा, कुत्थूं देगा? इन्ने चिरै च जिसलै आखेआ, "कुत्थूं देगा?" ते बेचारे दी अक्खियें चों अत्थरू बगा दे हे, "ते केह् देआं हून? मी फौड़ा मारा दा हा, मेरे कोल मंगी लै जो कुछ मंगना, मंगी लै जो कुछ मंगना। हून ते मेरे कोल इक दक्षिणा देने वास्तै निं।" अत्थरू बगा दे हे। इन्ने चिरै च राजे बलि दी घर आह्ली आई, बिंदेआवली पत्नी, आरती सजाई दी, पंज आरतियां सजाई दियां, सुन्ने दी थाली च आरती पाई दी ते भगवान दी आरती करने वास्तै आवा दी। आखन लगी, "रुको भगवान, एह् निं सोचेओ कि मेरा पति दक्षिणा निं देग, में राजे बलि दी पत्नी आं, अद्धा दी हिस्सेदार आं। जे मेरे पति ने तुसेंगी अपना आप दान करी ओड़ेआ ते में बी दक्षिणा दे बिच अपना आप तुसेंगी दान कीता, दक्षिणा च मिगी लेई लैओ।" भगवान आखा दे, "वाह, दानी होवे ते कोई तेरे जेहा।" भगवान ने आखेआ, "दानी होवे ते कोई तेरे जेहा होवे।" राजा बलि, तां गीता च आखे दा उन्नै, "दानियों में राजा बलि मैं हूं।" दानी कोई होवे ते तेरे जेहा, जिन्न अपना आप बी दान करी ओड़ेआ, पत्नी बी दान करी ओड़ी, सब कुछ दान करी ओड़ेआ, पर सोचेआ निं। उ'नें लोकें उप्पर बी में खुश होना, जेह्ड़े दान दिंदे होई खुशी-खुशी दान देन, ओह् दान मेरे सिधा पुजदा। भगवान आखदे, "जेह्ड़ा खुशी-खुशी दान दिंदा, ओह् मेरे सिधा पुजदा ऐ, ते जेह्ड़ा दान देइयै पछतांदा ऐ, ओह् इत्थै खत्म होई जंदा, ओह् निं मेरे सिधा पुजदा।" देना गै इन्ना जिन्ना खुशी-खुशी हो। उस्सा समें दक्षिणा च रानी विंध्यावली आखा दी, "मिगी लेई लैओ।" ते महाराज जी, भगवान जिसले तीसरा पैर रक्खन लगे राजे बलि दे सिरा पर, ते इन्ने चिरै गी राजा बलि दा बाबा आई गेआ स्वर्ग दे विचों, प्रहलाद, प्यो बी I गेआ, पड़दादा बी I गेआ। जिसले पुत्तर कोई अच्छे कर्म करदा ते पितर बी जेह्ड़े ना नचदे न, खुशियां मनांदे न। स्वर्ग दे विच ओह् खुशियां मनांदे न। जिसले राजा बलि दान करा दा हा ते बाबा पड़दादा सारी पीढ़ी गै आई गेई आशीर्वाद देन अपने बच्चे गी। वाह, दिक्खो कि'यै लेहा बच्चा अस छोड़ी गेदे आं इत्थै, खु'ल्ला दान करने आह्ला। पितर जिसले आए ना, ते उं'दे च प्रहलाद हे, ते प्रहलाद भगवान दा भगत हे। भगवान ने प्रहलाद गी पुच्छेआ, "प्रहलाद, तू कुत्थै आया भाई? तू कि'यां आया इत्थै? तू तुगी ते मी अपने लोक च भेजे दा ऐ।" आखा दा, "प्रभु, एह् जेह्ड़ा तुसेंगी दान देआ दा, एह् मेरा पोतरा ऐ, मैं एह्दा बाबा आं।" ते प्रभु, जिसले पोतरा सैल कम्म करे ते बाबा बड़ा खुश होंदा ऐ, बाबे गी बड़ा चाऽ होंदा ऐ। "प्रभु, एह् जेह्ड़ा तुसेंगी दान देआ दा, एह् मेरा पोतरा सक्का, मी एह्दा बाबा आं।" भगवान ने आखेआ, "जा प्रहलाद, जेह्ड़ा कम्म तू निं कीता, ओह् कम्म तेरे पोतरे ने करी ओड़ेआ। जेह्ड़ी तेरे च कसर रेही गेई ही ना, ओह् पोतरे ने पूरी करी ओड़ी।" अज्ज दे बाद च दिक्खेओ, बाबे पर पोतरा जंदा, पक्की गल्ल ऐ। पुत्तर नेईं जाग, पर पोतरा जाग। जेह्ड़े लक्षण बाबे च होग ना, पोतरे च होग। उन्नै आखेआ, "पोतरा तेरे बी अग्गें लंघी।" जि'यां त्रीया पैर भगवान ने प्रहलाद दे सिरा पर रक्खेआ, प्रहलाद दे शरीर दे 14 रतन बनी गे। एह् जेह्ड़े 14 रतन ना, सुन्ना, चांदी, नीलम, पन्ना, एह् जेह्ड़े 14, हीरा, एह् जेह्ड़े 14 रतन उसलै बने। भगवान दा चरण लगदे राजे बलि दे शरीर दे 14 रतन बने। अज्ज उ'ऐ 14 रतन जेह्ड़े मशहूर न, एह् राजे बलि दे शरीर दे भगवान दा चरण लग्गने कन्नै बने, जेह्ड़े लोक हत्थें गी पांदे न। उसलै भगवान ने आखेआ, "जा, हुन तेरे शरीर उप्पर में पैर रक्खन लगा, तू सुतल लोक च चली जा, पताल च।" पताल च धसी जाना। जा, सुतल लोक दा राजा तू। सुतल लोक इक स्वर्ग ऐ। सुतल लोक गी स्वर्ग आखदे। स्वर्ग बिच रोग है नहीं, बमारी है नहीं, मृत्यु है नहीं, बुढ़ापा नहीं। उन्नै आखेआ, "जा राजा, एह्दे कोलू बी मता सुखी तुगी मी करी ओड़ेआ। सुतल लोक दा राजा अज्ज दे बाद च तू होगा। जब तक एह् सूरज चन्न धरती रौह्ग, तब तक तू सुतल लोक दा राजा।" अज्ज बी राजा बलि उत्थै राज करा दा, सुतल लोक दे। अज्ज बी राजा पक्का बनाई ओड़ेआ, टैम्परेरी तोड़ेआ ते पक्का करी ओड़ेआ भगवान। कच्चे उप्परा पक्का राजा बनाई ओड़ेआ। हुन तेरा राज नहीं खुचग, क्योंकि तू दान कीता। ओह् स्वर्ग भगवान ने दित्ता देवतें गी वापस। ते भगवान राजे बलि दे घर नौकर बनियै ड्यूटी पर खड़ोई, नौकरी करन लगी पे राजे बलि दे घर। भगवान दे नौकर बनी, भगवान ओह्दे नौकर बनियै राजे बलि। तां मैं सना दा हा, दानी होया ते राजा बलि होया। जिन्न भगवान गी दान देइयै अपना नौकर बनाया। राजे बलि ने आखेआ, "प्रभु, मी खांग केह्? मेरा खाने दा बी कोई बंदोबस्त करी ओड़ो। अग्गें ते मी मनुक्ख ते रुट्टी खाई लैंदा हा, हुन सुतल लोक च मी केह् खांग?" भगवान ने आखेआ, "तेरे खाने दा बंदोबस्त कर लैना।" जेह्ड़े लोक अपवित्र होइयै हवन करङन, उ'नें लोकें दी आहुति तू खागा, ओह् देवतें कोल निं पुज्जग। जिनें लोकें दे कपड़े धोते दे नेईं होङन ते आहुतियां करन आई जान, उंदी आहुति राजा बलि तू खागा, ओह् देवतें गी निं पुज्जग। जेह्ड़े लोक अशुद्ध अवस्था दे विच अन्न बनाङन, ओह् बी तू खागा। तां करियै आखदे, जेह्ड़े अशुद्ध अवस्था दे विच कर्म कीता जंदा, ओह् राजे बलि गी प्राप्त होंदा, ओह् देवतें गी प्राप्त होंदा। देवतें गी ओह् प्राप्त होंदा जेह्ड़ा अंदरा बाहरा बंदा पवित्र होइयै करे, क्योंकि देवतें गी पवित्रता पसंद ऐ। ओह् राजे बलि कोल पुज्जी। होंदे नी केईं लोक, न्हाते दे बी नेईं होंदे, स्वाहा, स्वाहा। ओह् कोई देवतें कोल थोड़ी पुज्जा दी होंदी, ओह् राजे बलि खा दा। भगवान ने ओह्दा बंदोबस्त कीता। तो इस करियै राजे बलि गी खाने दा आहार देई ओड़ेआ भगवान ने। ओह्दे शरीर दे 14 रतन बनी गे। एह् 14 रतन बी राजे बलि दे शरीर दे बने दे न। और राजा बलि अज्ज धोड़ी उत्थै राज करा दा ऐ। भगवान ओह्दी ड्योढी पर पैह्रा देआ दे न, नौकरी करा दे न। इक बारी लक्ष्मी तुपदी तुपदी भगवान गी जिसलै सुतल लोक च गई ते अग्गें भगवान गुरज लेइयै ते राजे बलि दी ड्योढ़ी पर खड़ोते दा नौकर बनी। लक्ष्मी आखा दी, "प्रभु चलो, इत्थै केह् करा दे तुस? चलो बैकुंठ च थुआड़े भगत थुआड़ा इंतजार करा दे।" भगवान आखा दा, "मैं भगतें दे बस च आं, भगतें कोलू छड़ाना मिगी मुश्किल ऐ। इ'नें दान देइयै मिगी नौकर बनाई लेदा।" लक्ष्मी ने उसलै राजे बलि गी अपना भ्राऽ बनाया, धर्मा दा भ्राऽ बनाया। ते जिसलै भ्राऽ राजे बलि गी रक्खड़ी बन्नी, ते जिसलै भैन रक्खड़ी बनदी ते भ्राऽ फिर कुछ दिंदा भैना गी, 500 आह्ला जां 1100 रपेआ। उस्सा समें राजा बलि एह् गल्ल आखा दा, "कुछ मंग, मंग," लक्ष्मी गी आखा दा। लक्ष्मी आखन लगी, "जे देना ते मिगी ओह् जेह्ड़ा पैह्ली ड्योढ़ी पर खड़ोते दा, ओह् नौकर देई ओड़।" लक्ष्मी गी, भगवान गी, राजे बलि गी शक पेई गेआ कि एह् माता लक्ष्मी ऐ जेह्ड़ी भगवान गी मंगा दी। उस मौके लक्ष्मी भगवान गी लेइयै फिर बैकुंठ च गई। जिस दिन विष्णु भगवान गी लक्ष्मी लेइयै बैकुंठ गई, उस दिन बैकुंठ बिच भगवान दे भगतें लक्ष्मी दा पूजन कीता ते दीपावली मनाई। इस करियै दीपावली आह्ले दिन लक्ष्मी दा पूजन होंदा, क्योंकि लक्ष्मी भगवान गी लेइयै वापस आई, तां करियै लक्ष्मी पूजी जंदी दिवाली दे उप्पर। दिवाली उस दिन मनाई गई। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय, वामन भगवान की जय। अज्ज कथा इत्थै समाप्त। कल भगवान कृष्ण दा जन्मदिन होना। कल कृष्ण भगवान दी असें ओह् करनी, नंद उत्सव करना, तो कल तुसें मक्खन मिश्री बगैरा जां कोई खलौने लेइयै औना, भगवान दा नंद उत्सव करगे धूमधाम कन्नै। दान बड़ी कूल जीतो शिव मंदर। दी, जेह्ड़े जीतो दे मंदर दी कमेटी ऐ, नगद पैसे भी, चौल भी ते दाल भी। बड़ा बड़ा इंदा धन्यवाद निक्की कूला दी तरफा ते मेरी तरफा भी, इस कमेटी दी तरफा भी। और उत्थूं उ'नें लंगर दी सेवा भेजी ऐ कि पिंडा च सतवाह होआ दा। इ'नें बच्चें दे नां दी ताड़ी मारो, इ'नें देश भगतें दे नां दी ताड़ी मारो, जेह्ड़ा अज्ज दा लंगर ऐ उं'दी तरफ ऐ। तो ड्यूटी उप्परा उ'नें सेवा भेजी, अपनी ड्यूटी करा दे न, लेकिन पिंडा कन्नै इन्ना उ'नेंगी प्रेम ऐ कि साढ़े पिंडा च कोई सत्कर्म सतवाह कथा होआ दी ऐ, इस करियै उ'नें आखेआ कि साढ़े नां दा लंगर लाओ। परमात्मा उं'दी कमाई च खूब बरकत पाए, परमात्मा उं'दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे ने दौनें बच्चें दे नां दी। तो एह् सेवा हा। हून पंडित जी आरती बना देना, ओह् दो टप्पे भजन गाइयै फिर आरती करने आं ते फिर ओह्दे बाद च लंगर खाइयै सारे जाओ। कल भगवान दा आनंद उत्सव करना, पंजमा दिन ऐ। कल तुसें भगवान दे धूमधाम कन्नै आनंद उत्सव करना। प्रभु बिना आस करूं मैं जिसकी, ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी स्वामी, तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता स्वामी, तुम रक्षा करता। मैं मूर्ख खल कामी। मैं सेवक प्रभु स्वामी। कृपा करो करता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। किस विध मिलां दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुम को मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो दीनबंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे स्वामी, सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा स्वामी, कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। मेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट। दास जनों के अवगुण। हंस जन्म दूर करे। बोल सियापति रामचंद्र भगवान, पवन सुत।